नं हाकनं छकः ज्वजलपा धयाच्वना। थ्व झीगु ज्याझ्वलय् हाकनं छकः लसकुस सःताच्वना। आः थौं यक्व उपस्थित जुइगु अवस्था सायद कम हे जुइफु। झी सुरु यायां वने, लाःपिं झायादी। जिं थौंया झी सभापति छम्ह ल्यये माल, सुरु हे ल्यये। बाकी दनिपिं पासापिन्सं धयादिउसे ज्यू खः। गीता नं जुइधुंकल। जयन्ती म्याम सभापति जुयादी धुन ला कि मधुं नि? मजुया नि, जुजु सर। त्या थौं छिगु हे जिम्मा का। हस् सर। त्या, यक्व सुभाय् दु। थौं छिं हे ज्या सुरु जू धकाः घोषणा यानादिसँ, भरत सरं सुरु यानादी, अले लास्टय् छिं हे क्वचाय्कादी। ओके, दक्वसितं नं ज्वजलपा। भरत सर, थौं झी थौं क्लास बज्र सरया क्लास मखु, जुजु सर। थौं भरत सरं तयादी, बज्र सरया भचा कथुया समस्या जुल, मसु या हजुर। दु, ज्यामछिं धकाः धयादी। ए हजुर। भरत सर, आफ्नो क्लास सुरु याःसां ज्यू का। सकसितं ज्वजलपा का ला, सभापति मय्जुयात नं आपालं आपाः सुभाय् का। जि चाहिँ भरत महर्जन ला, गुलिं म्हस्यूपिं दयेफु, गुलिं म्हमस्यूपिं दयेफु, गुलिं चाहिँ द किजा धाइपिं नं दु, गुलिं दाजु धाइपिं नं दु, गुलिं भिन्चा धाइपिं नं दु का। थ्व हे झ्वलय् ला जिं थथे खनाच्वना। सकलें मय्जुपिं जक दु थें च्वं, या दाजुकिजा तःकें धायेमाली मखु थें च्वं। सकल तःकेंपिन्त चाहिँ ज्वजलपा धाःसा गाइ थें च्वं। आः जि चाहिँ बज्र सरपिं, जीवन सरपिं लिसे चाहिँ नेपाल भाषा ब्वंकीगु खः क्याम्पसय्। थौं बज्र सरया विशेष कारणं मलाः धाःबलय् जि चाहिँ प्रकट जुयाच्वनागु का ला। सकलें चाहिँ तःकेंपिं चाहिँ नेपाल भाषा ब्वंकीगु लँय् थ्व न्ह्यचिलेत चाहिँ थुकथं चाहिँ छथाय् मुनाच्वंगु दु ला। सकसित चाहिँ शुभकामना दु। छगू हिसाबं तःधंगु अवसर खः कि थःगु स्थानीय विषय, स्थानीय भाय्‌त चाहिँ प्रमोट यायेत, एक्सपोज यायेत चाहिँ एज अ चाहिँ छम्ह चाहिँ पात्र जुयाः चाहिँ न्ह्यचिउ वःपिं सकल सित चाहिँ जिं हाकनं छकः चाहिँ शुभकामना बियाच्वना ने। हाकनं छकः धाये, थ्व चाहिँ अवसर नं खः, तःधंगु, भचा चुनौती नं खः। आः थौंकन्हय् भचा इलाइट फ्यामिली ल्याः धाइ नि। अय्‌पिं चाहिँ सिधै मस्तय्‌त इङ्ग्लिस भाषां खँ ल्हाइपिं ला, भचा मध्यमवर्गीयत चाहिँ नेपाल भाषां खँ ल्हाइपिं, तामाङ जुइमा, नेवाः जुइमा, गुरुङ जुइमा, मगर जुइमा। आः झी मचाबलय् मस्तय्‌त नेवाः भाषां खँ ल्हाःसां हे, मांबौ नं चाहिँ नेवाः भाषां खँ ल्हाके चाहे जूसां हे नं सामाजिक परिवेश थौंकन्हय् गथे जुइगु धाःबलय् व मचा चाहिँ तःधि जुयावलसे स्कुलय् तइ, स्कुलय् तःलसे मेपिं लिसे व छगू जमातय् भेलय् फुनावलसे मांबौ नं एप्रोच याःसां, कुतः याःसां चाहिँ नेपालीं खँ ल्हाइगु का ला। आः गुलिं मिक्सअप जुइपिं दु का। म हुत्यां गएर धाये धाःसा धाइ। म जिं एकदम छथाय् निथाय् चाहिँ जिं नं नोट यायेगु बानी दु। म हुत्यां गएर चाहिँ धाये धाःसा धाये धाःम्ह मचा छम्ह दु का। अले मम्मी, मम्मी, मङ्की रुखय् चढे जुल, व स्वयम्भुइ छकः चाहिँ छम्ह मचां मम्मी, मम्मी, मङ्की रुखय् चढे जुल धाःगु का ला। व चाहिँ नेवाःतय् खः, येँय् च्वंपिं अन चाःहिउ हो। आः मम्मी, मम्मी, मङ्की रुखय् चढे जुल का, छु भाय् व? थौंकन्हय् व भाय्‌या मिक्सअप जू नि, इङ्ग्लिस नं ब्वनेमाः, छेँय् नेवाः भाय् ल्हाइ, नेपाली चाहिँ, नेपाली व इङ्ग्लिस चाहिँ स्कुलय् ब्वने जूबलय् मम्मी, मम्मी, मङ्की रुखय् चढे जुल। आः थ्व थौंकन्हय् परिवेशय् चाहिँ झीसं चाहिँ नेवाः भाय् ब्वंकः वनेमाः। कसो मैंने भी देखा धकाः मरल का कार्टुन स्वयागु आधारं। लास्टय् जुल त आधारय् चाहिँ व क्रिया छु भाषाया तल, व चाहिँ व भाय्‌या नालिया छगू सिद्धान्त दु। व आधारय् नेवाः भाय् खः, तर एकदम वेयर, एकदम व अनौठो खने दु नि न्यनेबलय्। थ्व परिस्थिति जिं चाहिँ स्वयाः चाहिँ तःकेंपिं झी थन उपस्थित पासापिं चाहिँ थन नेवाः भाय् ब्वंकीगुलिं चाहिँ थन न्ह्यचिला चाहिँ आँट यानाः चाहिँ थथे न्ह्यःने वःगु दु। थ्व छगू मिसन नं खः, झीगु थ्व स्थानीय भाषा, स्थानीय संस्कृतित प्रमोट यायेगु, सुरक्षित यायेगु, संरक्षित यायेगु थ्व छगू अवसर नं खः का ला, थ्व छगू मिसन नं खः का। आया जिं बरोबर शुभकामना बियाच्वना, हाकनं छकः शुभकामना बी। आः थ्व स्थानीय चिजत चाहिँ प्रमोट यायेत, स्थानीय चिज चाहिँ एक्सपोज यायेत, स्थानीय चाहिँ ज्ञान, नलेज, झी आजु बाज्यापिन्सं चाहिँ जुन दैनिक जीवनय् छ्यला वयाच्वन, व चिज नं तःधं। साइन्टिस्टतय्सं चाहिँ दय्‌कूगु फर्मुला गथे तःधं, मखुला, वेस्टर्न, पश्चिमा विश्वं वःपति चाहिँ टेक्नोलोजीत चाहिँ गुलि तःधं, अथे हे चाहिँ झी स्थानीय झीसं दय्‌खः दय्‌केगु टेक्निक, झीगु चाहिँ व रथ दय्‌केगु टेक्निक, मखुला, अय्‌लाः कायेगु टेक्निक, झीगु थःगु हे सीप दु नि, थःगु हे ज्ञान दु, झीगु थःगु हे साहित्य दु, थःगु हे देगः दनेगु शैली दु, मखुला, व विश्वय् चाहिँ छुं नं ज्ञान लिसे चाहिँ झीगु ज्ञान नं कम मखु, व ज्ञान एक्सपोज जक जुइ मखु खः। व ज्ञानत चाहिँ महत्त्व बियाः झीसं चाहिँ ब्वंके मफु खः। झीसं चाहिँ थः मस्तय्‌त चाहिँ व ज्ञान ट्रान्सफर याये मफु खः धयाः व झी स्थानीय ज्ञान, स्थानीय चिजयात नं उलि हे सुरक्षित यायेमाः, उलि हे महत्त्व बीमाः, अथे हे जेनेरेसन टु जेनेरेसन ट्रान्सफर यायेमाः धइगु मर्मं हे नि, व मर्मं हे थ्व स्थानीय विषय तःगु का ला। थ्व विषय चाहिँ गयो धायेबलय् स्थानीय चिजत चाहिँ उलिउ, स्थानीय ज्ञान, स्थानीय कला, संस्कृति, भाषायात चाहिँ संरक्षित यायेगु। अया स्थानीय चिजय् चाहिँ झी फोकस जुइमाः। आ, जिं थौं थन न्ह्यब्वये त्यनागु विषय चाहिँ थ्व हरेक स्थानीय चिजत चाहिँ महत्त्व ब्यू झ्वलय् झीसं धर्म सरं ब्वंकूगु चाहिँ बोटानीया खँ नं ब्वना, अले झीगु स्थानीय कासा धयाः झीगु थःगु हे मौलिक कासा, मखुला, झी पुर्खां चाहिँ दय्‌कातःगु, अले व पुस्तैनी हस्तान्तरण जुयावःगु, मखुला, स्यं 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 वःगु चाहिँ लोक कासाया बारे खँ ल्हाना, स्थानीय खँ त नि। आ, थौं जिगु विषय, जिं ल्ह्वनाहयागु विषय चाहिँ स्थानीय नांत का, थाय्‌बाय्‌या नांत। ना, स्थानीय भाय् ब्वना झीसं, स्थानीय कासा ब्वना, स्थानीय व बोटानिकल खँ, व झीगु चाहिँ व घटना चाहिँ अब गमलाया खँ वल, विभिन्न माटोया स्वांमाया खँ वल ला, अन्न उब्जनीया खँ, झीगु साया प्रोसेस गथे खः, व धर्म सरं ब्वंकादिल। अथे हे आ थौं जिं कुबियागु पार्ट, जिं न्ह्यब्वयेत कुतः यानागु पार्ट चाहिँ स्थानीय थाय्‌तय्‌या नांत। ने? थ्व झीगु थाय्‌या नां दइ नि। व स्वयेबलय् थाय्‌या नां जक थें नि, नां धाःगु छु छु। थ्व नांलय् छाय् महत्त्व क्यनाः चाहिँ क्लास कायेत सं। थ्व छु खः, गय् खः, भचा मनय् चाहिँ खुल्लुली, व कन्फ्युजन नं वये फु का ला, गुमि पासापिन्त। थ्व थाय्‌या नांया महत्त्वया बारे, झीगु थःगु हे थाय्‌या नांत दु। मखुला, न्हापांनिसें चले जुया वयाच्वंगु। आ, थौंकन्हय् चाहिँ धमाधम न्हापांनिसें चले जुया वयाच्वंगु नांया थासय् नेपाली नां व इङ्ग्लिस नांत वयाच्वंगु दु का। व चाहिँ हरेक थासय् छ्यास छ्यासति खने दु, ट्याङ्लाफाँटय् नं खने दु, उकी तौदहपाखे नं खने दु, बल्खुइ नं खने दु ला। झीगु, झी बाःपिन्सं छ्यलाच्वंगु नां आःया जेनेरेसनय्, झीगु जेनेरेसनय् चाहिँ बाःपिन्सं चाहिँ धयाच्वंगु दु, तर झीगु जेनेरेसन चाहिँ नं चाहिँ मेगु मेगु चिज, जस्तै नयाँ बजारत चाहिँ बाःपिन्सं निम्हसिमाय् धाइ, अमलसी धाइ, झीसं नयाँ बजार हे धाइ नि। थथे व झीगु मौलिक नांलय्, स्थानीय नांलय् चाहिँ छु महत्त्व दु, व विषयस चाहिँ थौं सरसर्ती चर्चा यायेगु, जिं चाहिँ थुइकेत कुतः यायेगु जुइ का ला। थौं चाहिँ थ्व विषय। अब थ्व शेक्सपियर गुलिं ला मेजर इङ्ग्लिस कयाः ब्वंपिं दयेफु ला थ्व टिमय्। शेक्सपियरं धयातःगु दु का, नामय् छु दु या धयाः नि। नाममा के छ र धाःगु थ्व वाक्यांश चाहिँ पपुलर दु नि यक्व। थ्व नामय् छु दु या धयाः, नामय् अथे छुं नं मदइगु मखु कि शेक्सपियरं धाःथें नामय् चाहिँ यक्व चिजत दयाच्वनी का। हँ, जस्तै बज्रमुनि धयाः नां तयातल नि, वय्‌कःया बाःमांपिन्सं चाहिँ व थःगु धर्मयात चाहिँ प्राउड फिल यानाः, थःगु धर्मयात प्राउड फिल यानाः चाहिँ व धर्मय् आधारित नां तयातःगु बज्रमुनि धयाः। व हिन्दू धर्मयापिन्सं चाहिँ हानं बज्रमुनि, रत्नमुनि, त्रिरत्न, शाक्यमुनि, स्वयम्भू रत्न अथे नां नां तइ मखु का ला। अब धर्मप्रतियो गौरव भाव दु का व नामय् हे। अथे थौंकन्हय् चाहिँ नेवाः नां तयेमाल धयाः थौंकन्हय् व छगू अय् हुइम नं दु नि, अय् ट्रेन्ड नं दु नि, लकस नां तइ, भिन्तुना नां तइ, मिजला नां तइ ला। थ्व चाहिँ हानं थःगु जातिप्रति, थःगु भाषाप्रति गौरव भाव दु का व। थथे नामय् गौरव भाव नं वयाच्वनी। अब भिन्तुना धाःगु छु धयाः व अर्थ मालीबलय् नि, व भिन्तुना शब्दया चाहिँ व रुट छु खः, व संस्कृतं वःगु कि इङ्ग्लिसं वःगु कि नेवाः भाषाय्, थथे व अथे मालेत नं व ज्या वः का। छुं नं शब्द धयागु। अय् व नांलय् चाहिँ यक्व चिज कुबियाच्वनी, नामं चाहिँ यक्व महत्त्व चाहिँ ग्रहण यानाच्वनी। ला, आः थ्व, व चाहिँ जिं नकतिनि व्यक्तिया नां कनागु जुल। आः थथे थाय्‌या नामय् चाहिँ छु महत्त्व दइ, व सरसर्ती आः थ्व व्याख्या यायां वने नि। आः थ्व थाय्‌या नां चाहिँ गुबलय् निसें वल धयाः, आः थ्व इतिहास छकू जक कने थें, आः थ्व ध्वाथुइबलय् चाहिँ थ्व छगू नं मतसे मगाः थें च्वनाः जिं तयाहयागु। थ्व झीगु, झी मनूत चाहिँ विकास माकः नं चाहिँ बुलुं नं मनू जुयाः वनी मखु ला। माकः नं मनू जुइगु झ्वलय् चाहिँ थ्व पाषाण युग धाःगु दु का। थौंसिमाय् लाखौं वर्ष न्ह्यः नं निसें कयाः 10,000 वर्ष न्ह्यः तकया तःहाकः तःहाकःगु चाहिँ जिमिगु कालक्रम दु, उइत चाहिँ पाषाण युग धयाः धाइ। उबलय् चाहिँ शिकार यानाः नइपिं, उलि भाय् नं उलि बांलाक चाहिँ विकास मजूनि। ला इङ्ग्लिसं चाहिँ प्यालियोलिथिक पिरियड धयाः धाइ उइत। थ्व नेपालीं हिन्दीं चाहिँ पाषाण काल, पाषाण युग धयाः धाइ। अनं लिपा थौंसिमाय् 10,000 वर्ष न्ह्यः, लगभग 10,000 वर्ष न्ह्यः चाहिँ अनं लिपा भचा विकास जुयाः शिकार यानाः चाचा हिलाः नयेगु त्वःताः चाहिँ मनूत चाहिँ छथाय् च्वनाः कृषि पेसा यायेगु, छथाय् च्वनाः चाहिँ व फिरन्ते जीवन त्वःताः पशुपालन यायेगु, मतलब कःनि पियेगु, वा पियेगु, अन्न उब्जय् यायेगु, अले छथाय् च्वनेगु ज्या यात। स्थायी निवासी जुल का मनूत। थौं येँ सा, थौं थन काठमाडौं सा, कन्हय् चितलाङ, कंस मकवानपुर, हेटौँडा, अथे चाहिँ फिरन्ते जीवन मखु कि, छथाय् च्वनेगु चाहिँ इमिसं सुरु यात, झी मनूया पुर्खातय्सं। व छथाय् च्वनेगु सुरु याःगु अवधित चाहिँ नवपाषाण युग धयाः धाइ, इङ्ग्लिसं नियोलिथिक पिरियड धयाः धाइ। व चाहिँ थौंसिमाय् लगभग 10,000 वर्ष न्ह्यः। ला उबलय् आः छथाय् च्वने धुंकाः उबलय् भाषा नं बुलुं नं विकास जुया वयाच्वं। मनूतय् पहिला चाहिँ भाषा उलि प्रपर डेभलप मखुसा, बिस्तारं झीगु भाय्, मनूतय्सं भाय् एक्सप्रेस याइ नि। मतलब म्हुतुया ध्वनि चाहिँ जिं यानागु जिगु मनय् खँ म्हुतुया ध्वनिपाखें पिहां वइ, मेम्हेस्यां न्हाय्पनं न्यनी, ला उया विचार नं वं म्हुतुपाखें तइ। ला थ्व संवाद, ध्वनि संवादया पति चाहिँ थ्व प्रविधि जुन खः, थ्व कथुया पति चाहिँ थ्व ध्वनिया पति विज्ञान जुन खः, व चाहिँ बुलुं नं विकास जुया वयाच्वंगु व टाइम का ला। ला अन थाय् लक छथाय् च्वने धुंकाः, मनू चाहिँ छथाय् च्वने धुंकाः उइत थाय्‌या नां माल का, थाय्‌या नां तये माल का। तर थाय्‌या नां मतय्कं व झी भाय् ल्हायेगु, थ्व दैनिक रूपय् संवाद यायेगु चाहिँ पूर्ण जुइ मखु का, ध्वाथुइ मखु का। अथे धायेत नु गथे धायेबलय् छुं नं जस्तै जुजु सरया नां मरु जूसा, आः जिं जुजु सरत गथे यानाः धन्यवाद बियेगु थन। ना? जुजु सरत गथे यानाः, हर्ष नानीजुया नां मरु जूसा, झी खँ ल्हायेबलय् उया नां नं कायेमाली, उया नां नं कायेमाली, छुं नं वस्तुया नां मरय्कं झीगु थ्व भाय् पूर्ण जुइ मखु का ला। झीसं खँ ल्हाये फइ मखु का। खँ ल्हाये फइ मखु का। व अया हरेक वस्तुया चाहिँ नां तया तइ का। जस्तै पेन नं नां खः, ल्यापटप नं नां खः, भरत नं नां खः, मला दुरु धाःगु नं नां खः, ग्लास नं नां खः, व फुक्क चिजया गथे नां मरय्कं झीगु चाहिँ दैनिक संवाद चाहिँ पूर्ण जुइ मखु, व पूवनी मखु। अथे हे मनूतय्त चाहिँ थाय्‌या नां मरय्कं नं छंगु थःछेँ गन धायेबलय् थःछेँया थाय्‌या नां मरुसा गथे यानाः कनी? मला, छ गन वनेत नु धायेबलय् जि बल्खुइ वनेत नु, बल्खु जुन व एरिया दु, व एरियाया नां हे मरुसा चाहिँ व जिं गथे यानाः बल्खुइ वने धयाः धाये। अया मनूतय्त चाहिँ व जो भाय् बिस्तारं डेभलप जुयावल नवपाषाण युगय्, उइत चाहिँ ठ्याक्क व थाय्‌या नं नां तये मालावल का। छथाय् च्वनाच्वंगु दु, ला उखि नं पहाड दु, उखि नं पहाड दु। आ, पहाड जक धायेबलय् चाहिँ व मथुल ला, छु पहाड ले, गन च्वंगु पहाड ले, प्यंगू न्यागू पहाड दु। खुसि नं प्यथाय् न्याथाय् दु, खुसि जक धायेबलय् मथुल। खुसिया नां माल का। आ, बखु खः कि, न्यखु खः कि, ला, बागमती खः कि, विष्णुमती खः कि, आ, थ्व इलय् चाहिँ नवपाषाण युगय् चाहिँ थथे चाहिँ दैनिक व संवाद चाहिँ सफल यायेगु निंतिं, व सहज यायेगु निंतिं चाहिँ थाय्‌बाय्‌या नां स्वयेगु ज्या जुल का। विद्वानतय्‌सं चाहिँ थथे यानाः आकलन यानातःगु दु। ला थाय्‌या नां तयेगु नं मनूतय्‌सं सुरु यात। अन नं पहाड दु, अन नं पहाड दु, छगूया नां धिन्चो धायेमाल, छगूया नां जामाचो धायेमाल, हला। पहाड जक धाल ला चाहिँ ध्वामथें जुल। अया थथे चाहिँ व मनूत गन च्वंगु खः, उया लिक्क लाक च्वंगु थाय्‌या नां तयेगु चाहिँ वं सुरु याना हल। सुरु याना हल। बिस्तारं चाहिँ झीपिं सुसंस्कृत जुजुं वल, मतलब भव्य देगः दय्‌के सया वल, टोलत दय्‌के सया वल, चुकन्हनी बाबी दय्‌के सया वल, वरियु सभ्यता युगय् झीपिं दुहां वन। अले चुकयु नं नां तये नत, टोलयु नं नां दु, ननियु नं नां दु, ला, ध्वाखायु नं नां दु, बुँयु नं नां दु, थथे थथे चाहिँ अनेक चिजयु नां स्वयेगु चाहिँ ज्या बुलुं नं जुजुं वल ला। आ, थ्व थाय्‌यु नां तयेगु, विभिन्न थाय्‌यु विभिन्न नां दइ ला। गुलिं नां ध्वाथु नां दइ, थ्व छु धायेत सं धया। जस्तै न्हू पुखू धाल ला चाहिँ न्हू पुखू धायेत सं का धया जुइ। बरु खिउँ फल्चा धया धायेबलय् चाहिँ थ्व खिउँसे च्वंगु फल्चा जुइ का धायेत सं जुइ। अले तर गुलि नां चाहिँ ध्वाथुइ मखु का। गय् गय् नां दइ नि, ट्याक्सी धाइ, द्वंगलय् धाइ, ध्वरः धाइ, कोर्कोय् धाइ, मखु ला ककज्वः धाइ, छु धाःगु छु धाःगु धाइ। आ, थ्व न्ह्यागु हे झीसं चाहिँ थाय्‌बाय् नांया रूपय् न्ह्याथे जाःगु शब्द छ्यला वयाच्वनागु जूसां, व छाय् व नां उत्पत्ति जुइ ले, व थाय्‌यु नां चाहिँ उत्पत्तियु आधार, उत्पत्तियु आधार छु जुइ ले सा धया चाहिँ छकः चाहिँ झीसं दुवाला स्वयेका ला, अर्थयो, उइत चाहिँ एनालाइसिस याना स्वयेका। जस्तै जिं धायेत नु, यक्व कन्फ्युज जुइमाः, छु धायेत सं, छु धायेत सं जुइगु। व्यक्तियु नां तइबलय् नं छु आधारय् उयु नां तइ धया जुइ नि। ला, जस्तै निन्हु म्ये छु नां ब्यू धया जुइ, जस्तै हाकुसे च्वंम्ह जुया चाहिँ हाकुचा धया, हाकुचा, हाकुचा जुइ, उयु नां हाकुचा जुया वनी। दकलय् चाहिँ म्ह्याय्‌पिं निम्ह स्वम्ह दु, दकलय् लास्टय् बूम्ह जूबलय् उइत कान्छी धाधां, कान्छी धाधां धाधां उया नां कान्छी जुयावनी नि। थ्व नां गथे जुयाः छुइ धइगु आधार धकाः। कान्छिम्ह जूलिं उया नां कान्छी जू, हाकुसे च्वंगु जूलिं उया नां हाकुचा जू धयाः व मनूया नांया आधार चाहिँ उया गुणत अय् जुल, मखु ला। थथे चाहिँ व थाय्‌या नांया नं छाय् व उत्पन्न जुइ, छाय् उइत अथे धाइ धयाः चाहिँ छगू आधार दइ का। उत्पत्तिया आधार दइ ला। आः उत्पत्तिया आधार धइगु पति, जस्तै चाहिँ व थाय् जुन थाय् खः, व थाय्‌या खास विशेषता, व थाय्‌या खास विशेषता अथे सुं गथे धायेबलय् व छगू अमलसि धइगु थाय् दु, ला, व चाहिँ व अमलया पति मां दु, अमलसिमा दु। व थाय्‌या खास विशेषता छु धायेबलय् अन चाहिँ अमलसिमा निम्ह दु का। अमलसिमा दु कारणं व थाय्‌या विशेषता, व थाय्‌या खास चाहिँ, खास वस्तुस्थिति, व थाय्‌या परिवेश छु धायेबलय् अन चाहिँ अमलमाया सिमा दु। अथे जूबलय् चाहिँ व थाय्‌यात छु धयाबिल, अमलसि धयाबिल हला। अले व थाय्‌या विशेषता हिल का। व थाय्‌या विशेषता हिला, अमलसि धइगु थाय्‌या विशेषता हिला, अन चाहिँ बिस्तारै बजार विकास जुयावल का। बजार न्हापा चाहिँ खासि बजार दु, आइथाय् बजार दु, आः न्हूपतिं बजार वल का। व थाय्‌या विशेषता हिल का ला। अमलसिमा दु थाय्‌यात न्हापा अमलसि धयाच्वंगु दु। आः अमलसिमा नं मदयावना अन बजार जूबलय् छु धयाहल? उत्पत्तिया आधार धइगु थ्व हे का। अले न्हू नां उत्पत्ति जुल, उइत छु धाल? नयाँ बजार, न्हू बजार। ला, नयाँ बजार धयाः धाल। अय् छुं नं थाय्‌या नांया उत्पत्तिया आधार, व नां छाय् च्वनी धाइबलय् व थाय्‌या खास विशेषता छु खः, व विशेषतायात हे ट्याप्प कयाच्वनाः मनूतय्‌सं नां तयेगु चाहिँ ज्या यानातःगु थ्व अनौपचारिक रूपं जुइ। आः थ्व विशेषतात छकः चाहिँ क्लासिफाई याना हयेगु दु, जिं अथे विभाजन याना हयेगु दु। आः छुं नं थाय्‌या विशेषता धायेबलय् व थाय्‌या भूमि दइ नि, व थाय्‌या भूमि, व थाय्‌या सतह, सर्फेस धाइ नि इंग्लिशं। व सतहया विशेषताया आधारय्, व थाय्‌या चाहिँ व भूगोल गय् दु, व विशेषताया आधारय् चाहिँ तःजाः फः, व थाय्‌या विशेषता छु धायेबलय् अन तःजाःगु फः दु, अय्‌या चाहिँ उइत तःजाःगु फः दु हे व थाय्‌या विशेषता जुल, अय्‌या छु नां वल धायेबलय् तःजाः फः वल धाल। अले थथु झ्वः, च्वय् च्वंगु झ्वः जूबलय् थथु झ्वः धाल। ला माथं बाली ल्याः च्वबलय् यो, माथं वंगु बाली जूबलय् व भूमि माथं वंगु जुल नि, माथं वंगु भूमिया विशेषता जूलिं थ्व माथं बाली धइगु नां वल। ला अले आकारया विशेषताया आधारय्, जस्तै चाकः लाःगु पुखू जूबलय् चाकः पुखू, आःया नगरपालिका भवन दु नि, आः झी नगरपालिका भवन दु नि, ला छिकपिन्सं व निवेदन तःगु थाय्। अन चाकः लाःगु पुखू दु, व आकारया, चाकः लाःगु आकारया आधारय् उइत चाकः पुखू धाइगु। आः चाहिँ पुखू मन्त ला, अले बेक्वः तं जुयाः व आकारया आधारय् व बेक्वः तं जुल ला। गथे भुइसे च्वंम्हय्‌सित भुइचा धाइ, हाकुसे च्वंम्ह खिचित ए सिउचा धयाः नां तइ मखु नि, उइत हाकुचा धयाः नां तइ या काले धयाः नां तइ नि। व छाय्‌धाःसा उया रंगया विशेषता जुल। अय्‌या व खिचां चाहिँ छु नां ग्रहण यात धायेबलय् हाकुचा धाःगु नां ग्रहण यात। ला, तुइम्हय्‌सित तुइचा धयाः धाइ। अथे हे चाहिँ थाय्‌लय् नं छु विशेषता खः, वया आधारं नां च्वनी, एकदम सिम्पल जुल थ्व ला। अथे रंगया विशेषताया आधारय् ह्याम्न्या पुखू धयाः थ्व चाहिँ थेच्वय् दु। आः खिउँफल्चायात नं रंग ला मखु, तर व लाइटिङ, व खिउँसे च्वंगु चिजय् बोध याःगु खः, व चाहिँ किपुली खिउँफल्चा धइगु थाय् दु ला। अले संख्यायात बोध याइगु नि, संख्याया विशेषताया आधारय् याकः छेँ, याकःचा छेँ धयाः छखा छखा छेँ दुगु आधारय्, थ्व संख्याया आधारय् चाहिँ याकः छेँ, थ्व न्हय्‌पी ख्यः धयाः चाहिँ यक्वस्यां मसीपु, आः बन्दरगाह दय्‌काच्वंगु, न्हापा हिमाल सिमेन्ट कम्पनी दुगु व चोभाःया जुन थाय् खः, व क्वय्‌नाय् युक्तिं आः व बन्दरगाह दय्‌काच्वंगु नि, उइत न्हय्‌पी ख्यः धाइगु ला। अले 12 तं, थ्व संख्याया आधारय्, अथे पशुपंक्षी बोधक धयाः, थ्व पशुपंक्षीतय्‌गु विशेषताया आधारय्, हँय्‌लय्‌या थाय्‌त हँय्‌गः, थ्व हँय्‌गः धाइपिं चाहिँ थौंकन्हय् तियु दुने लाये हंगल, अले खिचाक्व धइगु चाहिँ नगमय् दु ला, फाखितं धाःगु दु, थ्व किपुलिया ला, व फां फोहर यानातःगु तं जूबलय् चाहिँ फाखितं, थ्व जनावरतय्‌गु आवत जावत, इपिं चाहिँ व च्वयेगु ज्या जुइ या चरण जुइ नि, व इमिगु विशेषताया आधारय् थुकथं वयाच्वंगु ला। अले बखुंबुँ धयाः चाहिँ पांगाय् दु का थ्व झवाहाटी वनेथाय् ला। अले दिशाया आधारय् इता छेँ, थ्व नेवाः भाषाय् चाहिँ थ्व इता, यन्ता, यौता, वन्ता धयाः थ्व पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिणत इता, यन्ता, वन्ता, वता धयाः चाहिँ धाइ का। थ्व यक्वस्यां मसीपु, तर बुराबुरीपिन्सं, झी आजु अजिपिन्सं आः तक नं छ्यः नि। थ्व यताय् च्वंगु छेँ का धयाः, उ यताय् च्वंगु बाली धयाः धाइ, इमिसं आः तक छ्यः नि का। झी पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण धयाः धाइ। आः थ्व नं आःयापिं मस्तय्‌सं मधाये हंगल, इमिसं नर्थ वेस्ट, साउथ इस्ट धयाः धाइ, मखु ला। आः थ्व, व चाहिँ खास दिशा का ना, दिशाया आधारय् यतायात इता जुइ का। य चाहिँ इलय् वनी का, थ्व झी जस्तै रायेन्द्र नं धाइ, राइन्द्र नं धाइ। थ्व य व इ चाहिँ व झीसं ल्हायेबलय् चाहिँ व ययु थासय् इ वये फु, इयु थासय् य वये फु का। इन्द्रयात गन गन यन्द्र नं धयातःगु दु का। हला, यन्द्र नं धयातःगु दु। थ्व यतापाखें इता वःगु का। थ्व चाहिँ उत्तरय् लाःगु छेँ धयातःगु छगू का थ्व। इता छेँ चाहिँ अले इ छेँ जूगु का, व ता लोप जुयाः। थ्व यन्ताबुँ धाःगु, हला, यन्ताबुँ धाःगु, थ्व उत्तरपाखे लाःगु बुचु, थ्व दक्षिणपाखे लाःगु बुँ, व अर्थय् चाहिँ थ्व दिशाया आधारय् नं नां वइ का ला। अले वास्तुया आधारय्, वास्तु धाःगु आर्किटेक्चर, छुं नं संरचना, छुं नं संरचना, मला, आर्किटेक्ट ब्वनाच्वंम्ह धयाः धाइ नि, छिमि भिंचा छु ब्वनाच्वंगु धायेबलय् आर्किटेक्ट ब्वनाच्वंगु धयाः धाइ नि। आर्किटेक्ट धाःगु छुं नं दय्केगु ज्या नि, व ध्वाखा जुइमा, पःखाः जुइमा, छेँ जुइमा, हल जुइमा, मल्टी कम्प्लेक्स जुइमा, अयो दय्केगुलिं आर्किटेक्चर धाइ नि। आः थ्व वास्तु धाःगु आर्किटेक्चर हो। आर्किटेक्चरया आधारय् नं चाहिँ नांत वयाच्वनी, जस्तै क्वाःच्वः, क्वाः धाःगु, कोट धाःगु, किल्ला धाःगु हला। अले गःसि, थ्व गढया सिथय् धाःगु, गःपखाया सिथय् धाःगु, हला, थ्व पुखूया सिथय् धाःगु, खासि धाःगु। आः थ्व सतःया क्वय् जुयाः सतःक्वः, तःधंगु ध्वाखा जुयाः तःध्वाखा, थ्व चाहिँ थ्व वास्तु आर्किटेक्चरया आधारय्, हला। अले जातया आधारय् जस्तै जोशीननी, व थाय्‌या विशेषता छु धायेबलय् अन जोशीत दु। अथे जूबलय् जोशीननी, मला, ग्वाःतय् दिप, जूबलय् ग्वाःदिप, थ्व च्वबलय्‌या दिपयात ग्वाःदिप धाइ। झी न्यखुइ ख्वाःसि वने न्ह्याः वनी नि। अले अथे प्वःदिप धाःगु यलय् दु, हला, अले नाय्‌छ्यंचा धयाः थ्व किपुली दु। अथे चाहिँ थ्व कालबोधक धयाः, थ्व काल धाःगु भविष्यकाल, भूतकाल, वर्तमानकाल धाइ नि। आः थ्व न्हू धाःगु नकतिनि धाःगु का। न्हू पुखू धयाः थ्व रानीपुखूयात न्हू पुखू धाइ। थुपिं कालया आधारय्, भूबनौटया आधारय् दु, दोल, ज्वः, पाखा, थ्व बुँया नामय् चाहिँ यक्व भूबनौटया आधारय् वइ। अथे चाहिँ वनस्पति, वनस्पतिया आधारय् जस्तै न्यामसिमा, अमलसि, कुसिक्वः, बःसिबः हला। आः थ्व न्यामसिमा धाःगु अन वनस्पति दु जुल, सिमा दु जुल, व चाहिँ व थाय्‌या मुख्य विशेषता जुल। व विशेषतायात हे चाहिँ आधार यानाः चाहिँ थथे नां उत्पन्न जुयाच्वंगु जुल। ला न्यामसिमा, अमलसि, कुसिक्वः, बःसिबः। आः थथे व न्हाचः जिं गुलि नं धया थुपिं, थुपिं चाहिँ खनेदइपिं भौतिक विशेषताया आधारय् जुल। ला थुपिं चाहिँ थाय्‌या खास, थ्व खास विशेषता झीसं चाहिँ खनेदइ विशेषताया आधारय्, जस्तै सतः नं खनेदइ, आकार नं खनेदइ, रंग नं खनेदइ, थ्व झीसं खनेदु विशेषताया आधारय् जुल, मखु ला। जस्तै फात जुयाच्वंगु खनेदइ, फातय् हां फोहोर यानातइ, फाखितं। आः खनेदइ मखुपिं, खनेदइ मखुपिं, थ्व छगू संस्कृति, मखु ला, मूल्य मान्यताया आधारय् नं छुं छुं थाय्‌या नांत वयाच्वनी। अथे धइगु चाहिँ जस्तै जावला ख्यः, जावला ख्यः ला थ्व चाहिँ संस्कृति जुल का। अन न्ह्याबलें जा ह्वलातःगु दइ मखु, तर दच्छि छकः चाहिँ अन जावला ख्यलय् जा ह्वली का। दच्छि छकः चाहिँ अन पान्जुया, जिं स्वये पान्जुया कलाःपिन्सं थें च्वं जावला जात्रा झ्वलय् अन जा ह्वली का। छगू बहनी ह्वलिउलिं यक्वसियां मसीफु थ्व। जा ह्वलिउ ख्यः जुयाः चाहिँ जावला ख्यः। थ्व चाहिँ आः थ्व तःजाःगु फः थें खनेदु नं मखु, ला? व रंगबोधक धयाः धाइ नि झीसं ह्याम्न्या पुखू धयाः। अले खनेदइ चिज मखु कि, थ्व चाहिँ संस्कृति जुल का। खने मदइ तर मूल्य मान्यताया आधारय्। छु ख्यः धायेबलय् जा ह्वलिउ ख्यः जूबलय्, अन जावला ख्यः जुल का ला। अले जाखा धयाः धाइ नि झीसं जाखा। जाखा नं चाहिँ व जा खाये नि पांगय् च्वंपिन्सं। पांगय् च्वंपिन्सं स्वकथि मचकथि थें थनाः तपरचाय् जा खाइ का। अब जा खाइगु संस्कृतिया आधारय्, संस्कृतिया आधारय् चाहिँ अन जाखा धाःगु नां च्वन। अले मचा थुनी, मचा न्हापा चाहिँ ह्याउँगु मस्त मन्तले मस्त थुनी नि। मस्त थुनिउ व चाहिँ जुन संस्कृति खः, मूल्य मान्यता खः, व मूल्य मान्यताया आधारय् मचागाः धाःगु थाय्‌त यक्व थासय् दु का थ्व। मचागाः धइगु थाय्‌या नां यलय् नं दु, पांगय् नं दु, किपुली नं दु। न्हापा ला मस्त थाय् थासय्, मतलब, व मस्त मदइ, महामारी नं मदइ, आः थें चाहिँ खोप सोप व्यवस्था मरु, तःकै धाःगु वइ, सामान्य सिमाय् सामान्य ल्वचं नं, रोगं नं चाहिँ मस्त मदयाच्वनी। अले मचागाः धयाः व थुनिउ थाय् बस्तीत हे त्वके यानातइगु, थ्व टोलय् च्वंपिं थ्व मचागाः, थ्व टोलय् च्वंपिं थुकी मचागाः यानाः, अया व मचागाः ल्याः आः तक नं यक्व थासय् नां दु। यलय् ला छगू टोलया नां हे मचागाः ल्याः दु का ला। आः थ्व लःकाः नं धयाः लःकाः वनीगु संस्कृतिया आधारय्, अथे थ्व सिथंगः धयाः थ्व च्वभारय्, थ्व च्वबलय् सिथं इनिगु तिं गः जुयाः व सिथंगः। थुपिं चाहिँ भौतिक विशेषताया आधारय् चाहिँ नां च्वंगु मखु कि, सांस्कृतिक विशेषताया आधारय्, संस्कृतिया आधारय् चाहिँ नां च्वनाच्वंगु उदाहरणत जुल ला। संस्कृतिया आधारय् नं थाय्‌या नां च्वनी धयाः चाहिँ जिं धाये धुन। ला झीगु लोकल्ली झीके दु नेवाःतय् थ्व स्थानीय संस्कृति का। थ्वया आधारय् नां च्वनी धाःगु नं। अया थ्व स्थानीय पाठ्यक्रम ब्वनीगु झ्वलय् आः झी ब्वंकीपिं मय्‌जुपिन्त चाहिँ थ्व खँ नं चाहिँ महत्त्व तः, अया थ्व खँयात नं आत्मसात यानाः झीसं थुइका तयेमाःगु दु का। थाय्‌बाय् नांया, झीगु स्थानीय थाय्‌बाय् नांया महत्व छु ले सा धयाः, व झीत बोध जूसा जक झीसं एक्सप्रेस याये फइ जुल। सुनानं पुलांगु थाय्‌या नां दुथाय् न्हूगु नां तल धाःसा चाहिँ स्थानीय पाठ्यक्रम ब्वंकीपिनिगु नातां चाहिँ झीसं डिफेन्स यानाः खँ ल्हाये फय्के माःगु जुल। व डिफेन्स यानाः खँ ल्हाये फय्केत नं थौं चाहिँ थ्व टपिक चाहिँ जिं ल्ययाः ज्वना वयागु ला। अले सम्बन्धया आधारय् नं चाहिँ थाय्‌या नां, गुलिं थाय्‌या नां वयाच्वनी। जस्तै गःछिमि गाः धयागु दु का। छता किपुली थाय्‌या नां। व छगू गाः गु चाहिँ गःछेँय् च्वंपिन्सं युज याइ। गःछेँय् च्वंपिन्सं युज याइपिं गाः जुयाः उइत सम्बन्धया आधारय् गःछेँय् च्वंपिं स्वापू दत नि, गःछिमि गाः धाइ का। ग्वाःत उइगु, ग्वाःतय् दिपा जुयाः चाहिँ ग्वाः दिपा धयागु हला, थ्व चबलय्। अथवा जलय् च्वंपिनिगु ख्यः, थ्व चाहिँ किपुली खः, जल धाःगु हरसिद्धि नि। हरसिद्धि धाःगु जल नां चाहिँ आः किपुली वयाच्वंगु दु का। छाय्‌धाःसा जल प्याखं हइबलय्, जलय् च्वंपिनिगु प्याखं हइबलय्, व अन थाय् व जल, व छगू ख्यः दु, अनं न्हाय् स्टार्ट यायेमाः का। ला, अय्‌या जलय् च्वंपिन्सं चाहिँ वयाः छगू प्याखं स्टार्ट याइगु थाय् जुयाः व जलय् च्वंपिनिगु कनेक्सनया आधारय् चाहिँ व जलख्यः नां जुल। ला, जलख्यः स्वयेबलय् जलय् च्वंगु ख्यः जुइमाः, हरसिद्धि च्वंगु जुइमाः, तर मखु किपुली का, हो ला। अले किपू फल्चा धयाः यलय् दु का। यलय् दु, किपूमितय्‌सं दय्‌कातःगु धयागु मान्यता दु आः लोकल्ली अन। अब किपूमितय्‌सं दय्‌कातःगु धयागु आधारय् आः तक नं यलय् च्वंगु फल्चायात किपू फल्चा धाइ। दु नि, अय्‌या थ्व सम्बन्धया आधारय् नं गुलिं चाहिँ नां दइ ला। अथे विशेष घटनाया कारणं नं थाय्‌या नां चाहिँ उत्पत्ति जुयाच्वनी। जस्तै मिमनः फल्चा धयागु, थ्व येँय् चाहिँ मिमनः फल्चा धयागु दु। थ्व मिमनः फल्चां छु क्यन धाःबलय् छगू इलय् अन मि नःगु, छगू तःधंगु घटना जू, आगलागीया। तर व फल्चा चाहिँ मिमनः जूबलय् व मिमनः फल्चा धयाः जुल ला। विशेष घटनाया आधारय् नं थथे नां वइ, जस्तै डेभिस फल धयाः, व जुन डेभिस धाःम्ह चाहिँ छम्ह जुन फोरेन खः, व चाहिँ कुतुं वंगु चाहिँ व घटना जुल। व घटना हे व थाय्‌या विशेषता जुल। ला, व थासय् जूगु खास छगू चाहिँ मनूतय्‌त चाहिँ क्याची जुइगु, तरंगित याइगु व घटना जूबलय् व इन्टायर थाय्‌या नां हे व कुतुं वंगु घटनाया आधारय् डेभिस फल धयाः थुकथं नं नामाकरण प्रक्रिया चाहिँ व जुयाच्वनी का समाज विज्ञानय् ला। थथे थाय्‌या नां च्वनेगु आधार चाहिँ जिं थुपिं थुपिं खः धयाः चाहिँ जिं सरसर्ती पासापिन्त न्ह्यब्वये जुल ला। आः थ्व थाय्‌या नां स जलख्यः धाल, जाखा धाल, मजगाः धाल, गःछिमि गाः धाल, मिमनः फल्चा धाल। आः थ्व नां ला खः नि, थुया महत्व छु ले सा नि। आः छगू न्ह्याखा व ध्वाथुइकेत, व थाय् धयाः ध्वाथुइकेत नां माःगु खः, नां दु। अथे जुइ फु, मखु ला। तर अथे मखु कि, थ्व झी पुर्खां नं, पुर्खां चाहिँ सदियौं नं चाहिँ छ्यला वयाच्वंगु नामय् चाहिँ छु महत्व कःघानाच्वनी, उके छु महत्व दुथ्यानाच्वनी धयाः चाहिँ झीसं थुइकेमाः। थ्व महत्व थुलि ला चिनि, कन्हय् कंस चाहिँ झीसं चाहिँ व हितिगाः धयाः वयाच्वंगु थाय्‌त सुं मेपिं वयाः, गैर नेवाःत वयाः प्रगति नगर तयेगु धयाः धाःसा मखु, प्रगति नगर मखु, थ्व थाय्‌त हितिगाः धाइ, हितिगाः धाःगुया महत्व चाहिँ थ्व थ्व खः। थ्व कारणं चाहिँ हितिगाः हे नां तयेमाः धयाः चाहिँ झीसं डिफेन्स यायेत चाहिँ झीके ला व महत्व थुइमाल। स्थान नामया महत्व चाहिँ झीत बोध जूसा झीसं डिफेन्स याये फइ जुल। ला झीसं छुं ब्वंके माःसां नं महत्वया पार्ट चाहिँ डिक्लेयर जुइक झीसं नि क्लियरली थुइमाःगु जुल। अले चाहिँ एक्सप्रेस याये फइ। महत्व छाय् ले धाःबलय् 1 नम्बर जिं थ्व बुराय् तयाहयागु दु, भचा। इतिहास अध्ययनया छुं नं थाय्‌या नांपाखें इतिहास अध्ययन याये फइ। ला छुं नं थाय्‌या नांपाखें इतिहास अध्ययन याये फइ। अय्‌या इतिहास अध्ययन याये वया छगू डिपार्टमेन्ट दु का टियुलय्। उत चाहिँ सेन्ट्रल डिपार्टमेन्ट अफ हिस्ट्री धयाः धाइ ला। इतिहास अध्ययन यायेगु निंतिं राज्यं हे वर्षय् करोडौं खर्च यानाः छगू चाहिँ विभाग दय्‌कातःगु दु का टियु दुने। उके चाहिँ इतिहास अध्ययन याकी, इतिहास धाःगु अय् महत्त्वपूर्ण विषय का। ला छुं नं देशया इतिहास, छुं नं थाय्‌या इतिहास धाःगु, थ्व बिना जितः चाहिँ म्युट यानादिल जुजु। इतिहास अध्ययन चाहिँ थाय्‌या नांपाखें गथे यानाः इतिहास अध्ययन जुइ ले धयाः धायेबलय् छगू निगू जिं उदाहरण बी का ला। जस्तै एजुकेसन डिपार्टमेन्ट धाःगु, प्रायः थ्व शिक्षण पेसा धाःगु एजुकेसन सब्जेक्ट लिसे रिलेटेड जू ला। टियुलय् एजुकेसन डिपार्टमेन्ट धाःगु थाय् दु का। एजुकेसन डिपार्टमेन्ट धयागु आः तक्व थाय् दु, व डिपार्टमेन्ट दय्‌के न्ह्यः अन व थाय्‌यात चाहिँ कां फ्वं द्वँ धयाः धाइगु। कां फ्वं द्वँ। कां फ्वनेगु द्वँ धाःगु व। अन द्वँम्ह दु, तःधंगु व चाहिँ द्वमाः धयाः धाइ नि नेवाः भासं। इङ्ग्लिसं चाहिँ माउन्ड धयाः धाइगु एउटा चैत्य थें न्याःगु चायागु द्वँ। आः कां फ्वं द्वँ छाय् धयाः धाइ, व थाय्‌या नां चाहिँ कां फ्वं द्वँ। अन चाहिँ किपुली महामारी वइ नि, तःकै वइ, क्षेत्रपति द्यः वइ धयाः धाइ, मखु ला, न्हापा ला झार जुयाः नं यक्वसिं नि महामारी जब वइ नि, महामारी वइबलय् चाहिँ किपूमितय्‌सं छु थुइकी धयाः धायेबलय् व कांफ्वं द्वँ धाःगु थें जुन व द्वँ दु, व माउन्ट दु, जुन द्वँमार दु, वं चाहिँ कांफ्वं धयाः ताय्‌केगु। अले अन वनाः कांफ्वं मार नं। आः थ्व संस्कृति मदयावंगु मखु ला। अब अन वनाः चाहिँ व द्वँपाखे कां क्यनाः चाहिँ प्वाँय् प्वाँय् जात्राय् चाहिँ कां पुयाः पुजा वनेमाः। व छु धायेबलय् व पृथ्वीनारायण शाहलिसे न्हापा युद्ध जूबलय् सैनिकत यक्व सित जुइ। आः व युद्धया व जुन युद्धया परिस्थिति, व एकदम इमर्जेन्सी परिस्थिति जुइ नि। उबलय् चाहिँ सिमा ला हयाः दाह संस्कार यानाः छ्वय्‌काः लाइ मखु का। अले यो सीपिन्त छथाय् ल्हाका छ्वइ का न्हापा, ला। अले व शुक्र सागर धाइम्ह तःधंम्ह इतिहासकार नं खः, पुरातत्वविद् नं खः, वय्‌कःया एनालाइसिस खः धाःसा मदयेधुंकल वय्‌कः, किपू याम्ह खः। व चाहिँ पृथ्वीनारायण शाहया युद्धय् चाहिँ ल्हाकू थाय् खः, व सैनिकत सीपिं छकलं छथाय् तयाः, अले व द्वँ च्वंगु द्वँमुन, अले व किपुली चाहिँ महामारी वःगु धाःगु थें, किपुली ल्वय् वःगु धाःगु, होला। व किपुमितय्‌त चाहिँ थ्व, व पिचासत जुन चाहिँ दाह संस्कार काये महंपिं, व चाहिँ आत्मा तरे याये मफुपिन्सं चाहिँ पिरोल याःगु खः धइगु मानसिकतां महामारी वलय् अन पुजा ज्वनाः वनाः कां पुयाः व इमिगु आत्मायात शान्त याः वनी। अय्‌या कां फ्वनेगु पति, कां फ्वनेगु द्वँ जुयाः चाहिँ उइत कांफ्वं द्वँ धयाः धाःगु होला। अय्‌या थ्व कांफ्वं द्वँ धाःगु शब्दं हे कां फ्वनेगु द्वँ, कां छाय् फ्वनी धायेबलय् थ्व कारणं थ्व थ्व मूल्य मान्यता यानाः फ्वनेगु धयाः चाहिँ व जुन पृथ्वीनारायण शाहया इतिहास तक जोडे जूगु नि। आः थथे उकिं झीगु संस्कृति मदयेधुंकूगु संस्कृति नं चाहिँ व थाय्‌या नामं ल्यंकातल, कांफ्वं द्वँ धयाः, मखु ला, इतिहास नं ल्यंकातल। अय्‌या व थाय्‌या नामय् हे छगू इतिहास कःघानाच्वनी। ला, अय्‌या चाहिँ जस्तै निम्हसिमा धयाः धाइ, थ्व गणतान्त्रिक चोक धयाः धाइ नि आः थौंकन्हय्। थौंकन्हय् नयाँ बजारया जुन मुख्य चोक दु, उइत निम्हसिमा धयाः धाइ। अन सिमा मदयेधुंकल का, तर अन न्हापा चाहिँ निम्ह सिमा दु धयाः चाहिँ व थाय्‌या नामं हे अभिव्यक्त यानाच्वन छु। आः उकिं छु इतिहास क्यन धायेबलय् अन निम्ह सिमा दु धयाः चाहिँ इतिहास कन का ला। आः थ्व चाहिँ निम्हसिमा धाःगु छुं नि छु जुइ फु। आः थ्व निम्हसिमा तःधंगु खँ मखुत। अले गन गन चाहिँ जस्तै मैजु बहाः धयाः दु। मैजु बहाः धयाः चाहिँ थ्व चाबहिलपाखे अन चाहिँ छुं नं बहाः मदयेधुंकल, तर थाय्‌या नां चाहिँ मैजु बहाः धयाः जुयाच्वन। मैजु बहाः धइगु व थाय्‌या नामं छु क्यन धयाः धायेबलय् अन बहाः ला मदयेधुंकल, तर चाहिँ अन छगू इलय् चाहिँ बहाः दु, आः अन उत्खनन यानाः स्वःसा बहाः लुया वये फु यानाः थ्व इतिहासकारपिन्सं अथे नं एनालाइसिस यानाः स्वइ का। ला अय्‌या थ्व इतिहास अध्ययनया निंतिं मदय्‌कं मगाःगु चाहिँ छगू स्रोत सामग्री। थ्व थाय्‌या नामं ततःधंगु इतिहास लुइकेगु ज्या जुयाच्वनी ला। अय्‌या थ्व थाय्‌या नां धइगु तःधंगु इतिहासया छगू लुखा चाय्‌के फइगु ताःचा थें खः। स्वयेबलय् शब्द चिधंगु खः, चिधंगु शब्दं तःधंगु इतिहास लुइके फुलिं थ्व महत्त्वपूर्ण जू। जिं थन उदाहरण तयातयागु खने, जिं नेक्स्ट याये ला। जस्तै, मिमनः फल्चा धाःगु छगू इलय् मि नःगु इतिहास कन, तःध्वाखा धयाः यलय् च्वंगु पासापिं दुसा थन तःध्वाखा धइगु अन टोल दु तःधंगु। अन चाहिँ तर ध्वाखा मदयेधुंकल का। तर व थाय्‌या नामं छु क्यन, अन चाहिँ छगू इलय् तःधंगु ध्वाखा दु धयाः। थौंकन्हय् मदयेधुंकल, सुनां स्यूपिं नं मदु। थाय्‌या नामं चाहिँ अन छु सीदल धायेबलय् तःधंगु ध्वाखा दु धइगु इतिहास कन नि। अथे किसिगः धइगु, किसि लइगु थाय्। आः थौंकन्हय् चापागाउँ दुबातय्‌त चाहिँ किसिगः धाइ का। अन चाहिँ छगू इलय् किसि लइगु, जस्तै खा लइगु थाय्‌त खागः, मे लइगु थाय्‌त मेगः धाइ, मला, हें लइगु थाय्‌त हेगः धाइ थें, फा लइगु थाय्‌त फागः धाइ थें, व किसिगः नामं छु सीदल, अन छगू इलय् किसि लइ ला। अले मगःबु धाःगु पांगय्‌या दु, व मेगःबु का न्हापा, न्हापा मेगःबु धयाः छगू अभिलेखय् वयाच्वंगु दु, अन मे लइगु थाय् खः। व चाहिँ अफलं च्वय् दु नि, यं च्वंगु क्वय् चाहिँ व मगःबु धइगु छगू इलय् मे लइगु गः दुगु थाय् धयाः उइत मगःबु धयाः धयातःगु। आः थथे क्वालखु, लुक्सी, थ्व चाहिँ यलय् जुयाः चाहिँ जिं टाइम नं यक्व मदु ला झीया। अथे थ्व छगू पुरातत्व विभाग धयाः दु नि। पुरातत्व विभागं चाहिँ जमिन तले म्हुयाः चाहिँ क्वय् छु छु चिज व न्हापा मानव मनूतय्‌सं चाहिँ दय्‌का वयाच्वंगु, दय्‌का वनातःगु चिजया अवशेष छु छु खः धयाः व मालेगु ज्या नं याइ। उइत उत्खनन धाइ ला, एक्सकाभेसन धयाः धाइ। आः थथे क्वय् छु जमिनय् चाहिँ क्वय् छु दु धयाः चाहिँ न्ह्याथाय् नं म्हुयाः स्वःवं लुइ मखु का। ला, न्ह्याथाय् नं म्हुयाः स्वयेवं चाहिँ व धन लुया वइ, अंगः लुया वइ, दरबार लुया वइ धयाः जुइ मखु नि। आः व ठ्याक्क खःथाय् म्हुइमाः का। खःथाय् म्हुइत चाहिँ गथे यानाः चाहिँ खःगु थाय् लुइकेगु धयाः धायेबलय् व ठ्याक्क थाय्‌या नां किल्ला, जस्तै चार किल्ला, मला गढी किल्ला, माथिल्लो कोट, तल्लो कोट धयागु थाय्‌या नांलय् कोट, किल्ला, अयो वयाच्वंगु थाय् चाहिँ पुरातत्व विभागं चाहिँ म्हुइ वनी, छाय्‌धाःसा व किल्ला वयासाइ थन तःलय् किल्ला दु खयेमाः धयाः। ला, आः थ्व जस्तै मैजु बहाः धयाः चाहिँ थ्व चाबहिलय् दु। अब मैजु बहाः छु थाय्‌यात मैजु बहाः धाइगु खः, थौंकन्हय् ला मदयेधुंकल। छु बुँ फाँट जक दनि। अब न्ह्याथाय् लालाथाय् म्हुइवं मैजु बहाः लुया वइ मखु। व बाहा धयाः थौंकन्हय् धयाच्वंगु थाय्‌या नां खः। व थाय्‌या नां गन थाय् लाक मनूतय्‌सं धया वयाच्वंगु खः, अन थाय् म्हुयाछ्वल ला ठ्याक्क ल्वया वइ। अय्‌या थ्व पुरातत्व विभागत नं तसकं तःधंगु सामग्री का थाय्‌या नां धइगु। ला, अले भाषा विज्ञानया अनुसन्धानया निंतिं नं थाय्‌या नामं यक्व ज्या याइ। आः जिं यक्व उदाहरण बिया, यक्व पेचिदा जुइ, जटिल जुइ। आः थ्व छगू निगू जक उदाहरण जुइ। थ्व किपुल्चा धइगु थाय् दु का, माधवतीर्थं क्वय्, माधवतीर्थं उत्तरपाखे ला। 1500 वर्ष न्ह्यःया, थौंसिमाय् लगभग 1300-1400 वर्ष न्ह्यःया अभिलेखय् व थाय्‌या नां छु च्वयातल? किचप्रिचिङ धयाः च्वयातल। थ्व चाहिँ किचप्रिचिङ, थौंसिमाय् 1300-1400 वर्ष न्ह्यःया अभिलेखय्। बसन्त देव धाइम्ह थौंसिमाय् 14 वर्ष ति न्ह्यःयाम्ह राजा दु, उया पालय् अभिलेखय् अन किचप्रिचिङ धयाः च्वयातल ला। अले थौंसिमाय् 500 वर्षया अभिलेखय्, 500 वर्ष न्ह्यःया अभिलेखय् व किचप्रिचिङ शब्द छु जुल धायेबलय् किसिपिडी जुल का। व हे शब्द, व हे शब्द किसिपिडी जुल का ला। आः चाहिँ हानं मेगु 500 वर्ष लिपा वयाः थौं वयाः चाहिँ व थाय्‌यात छु धाइ, किपुल्चा धाइ। थ्व 500 वर्षया ग्यापय् चाहिँ स्व किचिप्रिचिङ शब्द चाहिँ किपुल्चा जुल का ला। आः थ्व भचा डेप्थया, भचा गहन विषय का थ्व भाषा विज्ञान धाःगु। आः थथे मनूतय्‌सं नवाइ थ्व जुन थ्व झीगु भाय् खः, व भाषाय् किचप्रिचिङ चाहिँ किपुल्चा चाहिँ गथे यानाः जुल धयाः चाहिँ थ्व जुन झीसं थ्व म्हुतु सनी, कथु सनी, जुन थ्व ध्वनि विज्ञान धयाः धाइ। व गुकथं थथे परिवर्तन जुयावल धयाः चाहिँ अध्ययन याइगु छगू विज्ञान दु, उइत ध्वनि विज्ञान धयाः धाइ। व ध्वनि विज्ञानत थथे व उदाहरणत माः, थाय्‌या नांत माः। ला किचप्रिचिङ धयावल, किसिपिडी धयावल, किपुल्चा धयावल, थ्व गथे जुयाः चाहिँ झीगु नेवाःतय् ध्वनि परिवर्तन जुयावःगु जुइ, थौंकन्हय् मिसिन नं दु का। मिसिनं नं घोष अघोष ध्वनि पत्ता लगे याइ। झीसं खँ ल्हानागु चिज, झीसं खँ ल्हायेबलय् चाहिँ थ्व जिगु म्हुतुया आवाज लिसे लिसे फय् वयाच्वंगु नि। व फय् गुलि मात्राय् नेवाःतय्‌सं पिकाइ, घोष ध्वनि गुलि वइ, अघोष ध्वनि गुलि वइ धयाः थ्व थौंकन्हय् तःधंगु विज्ञानया अनुसन्धानया विषय थ्व ध्वनि विज्ञान धाःगु। अनुसन्धान यायेत नं छगू अनुसन्धान यायेत छगू सामान माल नि, अनुसन्धान यायेत छगू सामग्री माल नि, उइत आधार माल नि। अनुसन्धान यायेगु निंतिं नं थ्व थाय्‌या नामं थथे ध्वनि विज्ञानया अनुसन्धान यायेगु निंतिं नं थुकिं चाहिँ ज्या बी धयाः धाःगु। धाःसा ला यक्व चिज दु थुके, एक्सप्लेन याना लाइ मखु ला। थ्व भचा गहन विषय नं जुल, थ्व ध्वनि विज्ञानया खँ छु धाःगु छु धाःगु चाहिँ जुइगु। मेगु चाहिँ व थाय्‌या नामं चाहिँ पहिचान न्ह्यब्वयाच्वनी। अथे धइगु गथे धाःसा थौं गनं थाय् व चाःहिउ वन धाःसा चाहिँ रामनगर, होला, व सीताबस्ती, भगवती कोलोनी वल धाःसा, वलबलय् ए थ्व हिन्दूतय्‌गु थाय् खनी धयाः व ठ्याक्क थाय्‌या नामं झीसं व बसय् च्वनाः साइनबोर्ड स्वइबलय् थाय्‌या नां जक खंसाइ थ्व चाहिँ हिन्दूतय्‌गु बाहुल्यता दुगु थाय् खनी का धयाः बोध जुइ। यलय् चाःहिउबलय् बाहा बही धयाः नां वल धाःसा क्वाःबाहा, नःबही, मला, चिकंबही, तर बाहा बही वल चाहिँ ए थन चाहिँ गुर्जुपिं दु जुइ का, शाक्यपिं दु जुइ का धयाः झीत अथें झट्ट बोध जुइ नि, अथें दिमागय् वनी नि। व थाय्‌या पहिचान न्ह्यब्वःगु, व थाय्‌या नामं। जस्तै सिक्किम वनीबलय् चाहिँ अनया डेमटाङ, रेम्ची, निची, सुची अय् नां दु का। नाम्ची, ए थ्व चाहिँ थ्व इन्डियाय् लाःगु खःसां हिन्दी भाय्‌या प्रभाव क्षेत्र मखु खनी। थनया नां न्यनेबलय् तिब्बतया भाय्‌या थें ज्याःगु नांत दु। नाम्ची, सिची, मला, व कालिम्पोङ थ्व नांत। ए थ्व चाहिँ तिब्बती मूलपिं भाय् ल्हाइपिनिगु थाय् खनी धयाः, भूगोल चाहिँ इन्डियाय् लाःसां थन हिन्दी भाय्‌या चाहिँ प्रभाव मरु खनी धयाः, अनया इन्टायर थाय्‌या पहिचान चाहिँ झीत व ख्वाः न्ह्यःने वइ धयाः। व मनूया ख्वाः स्वयेबलय् फुक्क मनू म्हस्यू थें नि। व थाय्‌या चाहिँ व भाषाया पहिचान गथे खः, व ठ्याक्क व थाय्‌या नामं हे झीसं बोध याये फइ। ए थाय्‌या नां धाःगु पहिचानया नं सूचक ला। आः जिं थुलि महत्व यक्व दुगुलिं क्वपालाः थुलि जक तयाहयागु, थौं यक्व धाये फइ मखु धयाः, काचाक्क जिं क्वपालाः थुलि यानागु। आः थ्व यक्व महत्व दुगु थाय्‌बाय्‌या नांत हजारौं वर्षं नं हे, 500 वर्ष न्ह्यः नं हे, 100 वर्ष न्ह्यः नं हे चाहिँ झी पुर्खां चाहिँ छम्हपाखें मेम्हेसित कनाः, वं हानं उइ छय्‌त कनाः, छय्‌म्हेस्यां हानं उइ काय्‌त कनाः, थथे म्हुतुया परम्परा लःल्हाना वयाच्वंगु। म्हुतुया परम्परा चाहिँ लःल्हाना वयाच्वंगु चाहिँ हजारौं वर्ष न्ह्यःया नांत चाहिँ चीकाः चाहिँ थौंकन्हय् धमाधम मेगु नां तयेगु ज्या जुयाच्वंगु दु। विशेष यानाः न्हू बस्ती ला। आः जिं छगू निगू उदाहरण क्यने का। जस्तै थ्व इखतगिं धयाः धाइ, इखतगिं धयाः धाइ, मला, थ्व मैत्रीनगरपाखे वडा नम्बर किपूया खः थ्व। थ्व जिं खने दयाच्वंगु खः नि ला? खने दु। आः स्वर्गद्वारी टोल धयाः थ्व स्वर्गद्वारी टोल धयाः थथे तयेगु ज्या जुल ला। थ्व यक्व खनी, छिकपिन्सं नं खनी। जस्तै फय्‌खा, थ्व फय्‌खाय् धयागु थाय् दु अन, जाखाय् धयाः थें फय्‌खा धयागु थाय् दु। यक्व फय् खइगु जुयाः या छु कारणं फय् खः धयाः न्हापां नं धया वयाच्वंगु, थौंसिमा हे 400 वर्ष न्ह्यःया अभिलेखय् व फय् खः धयाः शब्द वयाच्वंगु दु का। ला, जिं व अध्ययनया झ्वलय् कम्ति नं 400 वर्ष न्ह्यः नं हे फय् खः, फय् खः धया वयाच्वंगु। आः निखः स्वखः छ्यन, अन चाहिँ शीतल बस्ती धयाः तयाबी। ला, आः थ्व फय् खः धाःगु शब्द चले मयासें 400 वर्ष न्ह्यः नं हे चले जुया वयाच्वंगु। आः स्वयं नं छगू इतिहास जुइगु शब्द चाहिँ चले मयासें अन शीतल बस्ती धयाः नां तयाबिल का। ला, अथे थ्व ख्वँय्‌लँ धयाः धाइ, ख्वँय्‌लँ फाँट धयाः। थ्व चाहिँ कलंकी क्वय् च्वंगु जुन फाँट खः, बल्खु खुसिं वारियो। अब ख्वँय्‌लँ थाय्‌त चाहिँ ख्वँय्‌लँ गनं चले मजुल, छथाय् श्रीमार्ग तल, मखुला, छथाय् चाहिँ व सिभिल होम्स, आशीर्वाद चोक धयाः तल का, अन छगू चोक निर्माण जुल, छेँ छेँ दय्‌का हःबलय्, अन चाहिँ आशीर्वाद चोक धयाः चाहिँ नां तयाबिल का ला। ख्वँय्‌लँ शब्द नं 400 वर्ष न्ह्यःया अभिलेखय् वयाच्वंगु दु का, थाय् थासय्‌या अभिलेखय्। यलय् अभिलेखय् तक नं व ख्वँय्‌लँ शब्द वयाच्वंगु दु। यलय् छगू कृष्णदेव दय्‌कूबलय् जग्गा तयातःगु, जग्गाया थाय् गन धायेबलय् ख्वँय्‌लय् धयाः च्वयातःगु दु। ला? अथे ग सीत चाहिँ स्व, सप्तर्षि, छु उच्चारण हे याये मसः ला। अथवा मांपिन्सं झीसं उच्चारण याये मसः, मां, झी चाहिँ, झी बामांपिनि उमेर समूहपिन्सं ला झन् थ्व उच्चारण याये सम्भव हे मरु। आः थ्व ग सीत, क्वय् ग सी, झी किपूया क्वय् उत्तर भाग ग सी दु नि। अन त थथे यःथें चाहिँ नां छुइगु ज्या जुइच्वंगु दु ला। आः थ्व डाँफेचरी मार्ग, जुन चाहिँ जिं भूगोललिसे सम्बन्धित जुयाः नां तयेगु ज्या जुइ धाइ नि। जस्तै ग सी धाःगु, गढया सिथय् धाःगु जुल। आः थ्व डाँफेचरी मार्ग धयाः थ्व बानेश्वरपाखे खः। आः डाँफे धयागु काठमाडौँइ दये मरु। झीलिसे छुं हे सम्बन्ध मरु नि। न्हापा व स्वर्गद्वार धाःगु नं व पाल्पाय् थें च्वं जिं स्वये स्वर्गद्वार। पाल्पाय् खः ला गन खः ला, व झीलिसे छुं हे सम्बन्ध मरु, व भूगोललिसे छुं हे सम्बन्ध मरु। आः छम्ह एक चलाखम्हेसिया दिमागय् चाहिँ फुत्त नां फुरे जुल। अले काचाकाचां जिं नां तयेगु, न्हापां नां तयेगु धयाः नि, जिं तयेगु नां चले यायेगु धयाः व थःगु व्यक्तिगत स्वार्थं चाहिँ काचाकाचां थथे साइनबोर्ड तिकेगु ज्या जुयाच्वंगु दु ला। आः थन नं होडबाजी जुयाच्वंगु। थन चाहिँ कुशल मार्ग धयाः धयातःगु दु। थन 10 मिटर हे मपाः थें च्वं। थ्व हे लँयात चाहिँ सतमार्ग धयाः धयातःगु दु। ला, थौंकन्हय् 200 रुपियाँ प्रिन्ट वइ, 200 रुपियाँ प्रिन्ट वइ, काचाकाचां जिं धयागु नां तयेगु धयाः व मनूत दु नि, व थःगु नां तये मास्ति वइ मनूतय्‌त। थःगु नांया लागि मनूतय्‌सं 2-3 करोड खर्च यानाः चाहिँ हस्पिटलत भवन दय्‌काबी। जिगु नां छगू च्वनेमा धयाः, ला? व नां मनूतय्‌गु अभिलाषा दां व नां न्ह्याक्व दां गाइ मखु। आः व 2 करोड खर्च यानाः हस्पिटलत भवन दय्‌काबीम्ह, थ्व ला जिं तयागु नां खः धयाः काचाकाचां चाहिँ थथे कुशल मार्ग अरे बोर्ड 200 रुपियाँ खर्च यानाः तल ला, व थःगु नां च्वने जुल। आः गुलिस्यां ला थःगु कलाःपिनिगु नामं नां तयातःगु थ्व अध्ययनया झ्वलय् चाहिँ कलाःपिनिगु नामं लँया नां तयातःगु नं दु का। साधना मार्ग, हला, अम्बिका मार्ग धयाः। आः गुलि तक यःथें धयाः। आः थ्व पुरा भूगोलत ला थःगु याये दइ मखु नि। पुरा इन्टायर भूगोल, उकिया पहिले नां दु, उकियात चीकाः थःगु नां यःथें तये दइ मखु नि। जस्तै जिगु नां भरत जुल। आः छम्हय्‌सित जिगु नां मयः धायेवं, जितः भरत मधासे चाहिँ जितः चाहिँ वं यःथें चाहिँ नां अलरेडी जिगु नां दय्‌क दय्‌क, वं जितः मेगु नामं सःती धाल ला, व जितः अपमान याःगु जुल। व जिगु संस्कृति हस्तक्षेप याःगु जुल। हला? आः थ्व स्थानीय नामय् नं यःथें चाहिँ निखा छेँ दनिगु, अले यःथें थः नां तयेगु ज्या जू धाःगु, व स्थानीय संस्कृति, स्थानीय मूल्य मान्यता, भाषा, इतिहासत चाहिँ व चाहिँ भ्वाक्क थ्वयागु ज्या, अपमानित यायेगु ज्या का, अत्याचार यायेगु ज्या का। ला, अय्‌या थ्व झी स्थानीय विषय चाहिँ ब्वंकीपिं, स्थानीय भाषा संस्कृति वकालत याइपिं, उगु पक्षय् न्ववाइपिं नं खः का छिपिं। टिचर जक मखु कि, टिचर जक मखु कि, छगू थ्व मिसनय् दुपिं एक हिसाबं स्थानीय संस्कृतित संरक्षित यायेगु ज्या चाहिँ न्ह्यःने दंपिं, डिफेन्स याइपिं, मखु ला, सुनानं संस्कृति प्रहार याः वलसा उइत डिफेन्स याइपिं योद्धा नं खः का, छगू हिसाबं ने। त भचा योद्धा इद्धा, भचा पोलिटिकल भ्याये थें नं जुइगु, अथे मखु कि, छिपिं संरक्षणकर्ता नं खः रे स्थानीय संस्कृति होला। व ल्याखं थथे छुं नं चाहिँ झीगु मौलिक भाय्, मौलिक भाय्‌या नांयात चाहिँ हस्तक्षेप जुलसा झीसं चाहिँ अन थाय् तर्क तयाः उइत चाहिँ डिफेन्स यानाः चाहिँ पुलांगु हे नां कायम याके नं फयेमाः ला। व छगू झीगु कर्तव्य नं खः धयाः जिं धायेत स्वया। आः थ्व आइक्यान मार्ग धयाः थन थ्व छगू संस्था दु। थ्व छगू आइक्यान धाःगु, मतलब इन्टरनेसनल चार्टर्ड एकाउन्टेन्ट, छु जुइगु एनयुटी। आः व थःगु संस्थाया प्रचारबाजीया लागि, संस्थाया प्रचारबाजीया लागि व आइक्यान मार्ग धयाः तल। थ्व आइक्यान धाःगु जुल, मखु ला। थन आइक्यान मार्ग धयाः तल। व संस्थाया स्वार्थ, व्यक्तिया स्वार्थं थथे नां तये दइ मखु ला। जस्तै कांफ्वं द्वहं धयाः जुया वयाच्वंगु संस्कृति दु, कांफुया संस्कृति दु, व न्हापा जूगु युद्धया चाहिँ व इतिहास दु ला, अले झीगु थःगु मौलिक भाषा दु। व फुक्क चिज चाहिँ नष्ट यानाः थ्व संस्थाया चाहिँ विज्ञापन याये थें, उया एडभर्टाइज याये थें अथे चाहिँ नां न्ह्यब्वये दइ मखु। ला, आः थन स्वइसँ न्यौपाने च्वकं, केसी नगर च्वकं, थ्व गनयागु ला मस्यू, जुजु सरथाय् पाखेयागु खः कि। आः थ्व जिं थ्व काचाकाचां कयातःगु गन थाय् मस्यू, थ्व गोदावरीया जुल न्यौपाने च्वक चाहिँ। थ्व केसी नगर च्वक चाहिँ थ्व प्रिन्ट याये थाय् जिं खंबलय् काचाकाचां फोटो कयागु। मस्यू। थ्व चाहिँ सम्भवतः जिं स्वये थ्व डाँडाक्वय्‌क्वय्‌या हे खः का ला, या जुजु सरथाय् खः ला। अले व्यक्तिया नामं नं दु का, जस्तै व्यक्ति थः हे चाहिँ स्वयं हे रत्न खःसा रत्न च्वक, मखु ला, सञ्जय खःसा सञ्जय साही च्वक नां, गुलि तक चाहिँ धायेबलय् व इन्टायर भूगोल थःगु प्लट छगू जक थःगु जुइ। थःगु छेँया नां थः यथे तये दइ, व धाःसा प्राइभेट चिज जुल। आः थ्व इन्टायर भूगोल धाःगु ला सार्वजनिक सम्पत्ति नि, थाय्‌या नां धाःगु नं सार्वजनिक सम्पत्ति नि, पहिलां हे चले जुयावःगु थाय्‌या नां धाःगु, व सकसिया संस्कृति खः, सकसिया चाहिँ सम्पत्ति खः। उकिया चाहिँ सार्वजनिक सम्पत्तित चाहिँ हस्तक्षेप यानाः थःगु व्यक्तिकरण याये दइ ला, दइ मखु नि। व व्यक्ति हे थः च्वकया नां हे रत्न च्वक धयाः नि। आः थुलि तक चाहिँ झीसं लापरवाही खनाच्वना थौंया परिवेशय् कीर्तिपुर नगरपालिकाय् ला, कीर्तिपुर नगरपालिका जक मखु कि, आः थ्व उपत्यकाय् भरिया नि, आः थ्व इङ्ग्लिस भाषां नं दु का, डिप्लोमेट कोलोनी धयाः ला, नेपाली भाय् जक मखु, इङ्ग्लिस भाय् नं हस्तक्षेप दु। थ्व ला एकदम फन्नी हे जू का। How romantic च्वक। आः थ्व how romantic च्वक धयाः, आः थ्व थुलि तक चाहिँ थ्व भद्दापन खने दयावल कि थाय् नां तयेबलय् ला, थ्व सुं स्थानीय सरकारपिन्सं या सुनानं थुके रोकटोक मतःबलय् चाहिँ छगू किसिमं विकृतिया रूप काल। यथे नां तये जूबलय् चाहिँ आः थ्व how romantic च्वक, सु साइपुं चाहिँ, ला, सु चाहिँ धरहरा थें न्याम्ह हे तःगु जुइ, एकदम फन्नी नि, थ्व ला ख्यालः थें जुल। आः थथे चाहिँ थ्व ध्वाखा दय्केगु, अले नां च्वयेगु चाहिँ ज्या जुयाच्वंगु दु। ला, उकिया परिणाम चाहिँ झीगु संस्कृति नष्ट जुइ, झीगु इतिहास नष्ट जुइ, ला, पहिचानया सूचक नष्ट जुइ, अले विकृति वइ का, विकृति वइ। छम्हेस्यां छगू नां तयेत स्वइ, उइत व यइ मखु, हानं मेगु नां तयेत स्वइ, व अले फुक्कसित छुट बिइगु खःसा ला द्वन्द्व वइ का समाजय्। मखु ला, छम्हेस्यां चर्च रोड धयाः तइ, चर्च रोड मयःम्हेस्यां चाहिँ हानं, मखु ला, व हारती मार्ग धयाः तइ, हारती मार्ग मयःम्हेस्यां मोहम्मद नगर धयाः तइ, व एक आपसय् द्वन्द्वात्मक स्थिति खने दइ, थ्व छगू सांस्कृतिक विकृतिया रूप काइ। थुकिं ला अले विभेद नं जुइ हानं। जस्तै झीसं धःपा धया वयाच्वंगु थासय् चाहिँ चर्च रोड धया तइबलय् व न्हापां हे धया वयाच्वंपिन्त विभेद जुल नि। जिमि बायां 80 वर्षं नं हे उइत धःपा हे धया वयाच्वंगु। 80 वर्षं नं हे धःपा धया वयाच्वंगु चिज आः चर्च रोड धया नां तल ला, 80 वर्षं नं हे धया वयाच्वंगु 80 वर्षं बुरां उइत चर्च रोड धया गथे यानाः कने फइ? व प्रति ला अन्याय जुल नि व। ला, अया विभेद नं जुइ का ला। छुं नं थाय्‌या नांयात चीकाः, चले जुया वयाच्वंगु प्रचलित थाय्‌या नांयात चीकाः न्हू नां तये धाःगु छगू हिसाबं व विभेद यायेगु नं ज्या का ला। अया उकिं विभेद नं खने दइ। ला, विभेद जुइ, पहिचानया सूचक नष्ट जुइ, संस्कृति नष्ट जुइ, भाषा नष्ट जुइ, इतिहास नष्ट जुइ। अया थुइत म्वाकेमाः, पुलांगु नांयात म्वाकेमाः। आः गुलिं गुलिं थथे चाहिँ म्वाकेगु ज्या नं जुयाच्वंगु दु। न्हाचः व शीतल बस्ती धया तःगु थासय् चाहिँ व फय्‌खा, व थाय्‌यात फय्‌खा धाइ धया धाइ, अन फय्‌खा नगर धया स्थानीयत सचेत जुयाः तयेगु ज्या नं याःगु दु। थथे नगरपालिकायात थ्व चाहिँ ज्ञापन पत्र ब्यूगु, पुलांगु नांयात चाहिँ रोके यायेमाल धया। ला, अले थीथी नगरपालिकां सूचना नं पिकात। थ्व जिमिसं हे अगुवाइलय् थ्व कीर्तिपुर नगरपालिकां नं पिकाके ब्यू। बुढानीलकण्ठं नं पिकात, थ्व थिमि नगरपालिकां नं पिकात। थथे बचय् यायेमाः धया थ्व नगरपालिकां सूचना पिकाः धाःगु थ्व महत्त्वपूर्ण खः, पुलांगु नां न्हंके मते धया नगरपालिकां नं आत्मसात याः धया धाःगु ला। थ्व खनाः नं झीसं कन्फिडेन्ट डेभलप यायेमाः। झीथाय् नं जःखः चाहिँ अरे छु मार्ग सार्ग धया नां तयात ला झीसं चाहिँ डिफेन्स याः वनेगु छगू तःधंगु झीके आत्मबल छु धायेबलय्, कानुनी आधार छु धायेबलय् नगरपालिकां नं बन्देज यानातःगु दु। थ्व ज्या अया याये मते धया धायेमाल। जाकसां वयेबलय् व ककज्वः पार मजुइकं अन थाय् नं नां छगू तयातःगु नि या। जिं ठ्याक्क फोटो कयाः नोट नं दु। आः थ्व नगरपालिकां छगू छु उद्देश्य जुयातःगु दु धायेबलय् कीर्तिपुर नगरपालिकां थ्व गर झीगु लँ दु नि, थ्व लँ, म्यापय् लँ खनाच्वन। व फुक्क लँया नां तयेगु ति चाहिँ वं चाहिँ छगू उद्देश्य ज्वनातःगु दु का। थौंकन्हय् थुलि वर्षभित्र चाहिँ कीर्तिपुर नगरपालिका भरिया फुक्क लँतय् तःपु लँ जुइमा, चिपु लँ जुइमा, उकिया नां, लँया नां छुइगु धयाः चाहिँ नगरपालिकां योजना दय्कातःगु दु ला। आः झीसं थुलिमछि क्लासय् च्वने धुंकाः लिपतय् थःगु छेँ क्वय् तिनि लँया नां नं मागे याः वइ। नगरपालिकायापिं स्टाफत वयाः ला। नगरपालिकायापिं हे स्टाफत मखु, वं सुइत जिम्मा ब्यूगु खः, सुइत कार्यभार ब्यूगु खः, व संस्थाया स्टाफत वये फु। न्ह्याम्ह वःसां नं, आः थन दुपिं दाजुकिजा तःकेहेँपिन्सं चाहिँ थौं ध्वाथुइका तयेमाःगु, थौंया क्लासया उपलब्धि गुबलय् जुइ धायेबलय्, अन नां कलेक्ट याः वइबलय् चाहिँ थ्व ला जिमिथाय् छेँ न्ह्यःनेया लँया नां व हे जुइमाः। गु चाहिँ थ्व थाय्‌यात ध्वाथुइकेत जिमिसं चाहिँ न्हापां नं छ्यला वयाच्वना, जिमि बाज्यां धया वयाच्वन, जिमि मां नं धया वयाच्वन। जस्तै कि बखुंबुँ धया चाहिँ थ्व थाय्‌यात बखुंबुँ धाइगु खःसा, थ्व थाय्‌यात बखुंबुँ धाइगु खःसा, थ्व लँया नां बखुंबुँ दथुइ जुया वयाच्वंगु लँया नां चाहिँ बखुंबुँ मार्ग धया तयेमाः। शीतल मार्ग, प्रगति मार्ग, रामनगर मार्ग, मला, थथे तये दइ मखु। थ्व बखुंबुँ धया चाहिँ थ्व 300-400 वर्ष न्ह्यः नं धया वयाच्वंगु थाय्‌या नां खः। व स्थापित नां खः, पहिला नं दुगु नां खः, व हे तयेमाः धया धयाबीमाल। थःथःगु थासय् वइतिनि दु। ला, पुलांगु छेँ, निखा छेँ दुसा उखे नं वइतिनि, थुखे नं वइतिनि। उ इलय् चाहिँ छिकपिन्सं चाहिँ डिफेन्स यानाः थ्व नां तयेमाः धया चाहिँ व स्टाफत व नामावली बीबलय् चाहिँ ध्यान बियाः व नामावली बिया छ्वयेगु तक झीपिं स्तरय् चाहिँ झीगु नलेज थ्यंके माल का ला। ई थथे तइगु लिपा। अले व थाय्‌या नां तये धुंकाः नगरपालिकां चाहिँ छगू छगू नां बी धुंकाः थःगु छेँ थथे वइ, इकुहिति मार्ग, करखुसी मार्ग धया थ्व येँ व यलय् यु। ला, अले थ्व हे नां चाहिँ गुगलय् नं वनी, गुगलय्। नगरपालिकां तःगु नां आधिकारिक जुइ, गुगलं उइत जक मानय् याइ, अले गुगलय् नं वनी, हला। गुगलय् म्यापय् वने धुंकाः थ्व वर्ल्ड वाइड खने दइ, सुनानं चीके फइ मखुत का। बखुंबुँ धाःगु शब्द चिली मखुत का। जाखा धाःगु शब्द, जाखा मार्ग धया तये फत ला, जाखा धाःगु तिनि नां गुबलें चिली मखुत, व गुगल म्यापय् चाहिँ व सेभ जुइ धुंकाः हला, व छगू तःधंगु उपलब्धि जुइ। थ्व झी स्थानीय संस्कृति प्रवर्धनया ज्याय् चाहिँ तःधंगु भूमिका जुइ। छिकपिन्सं थ्व चिजत चाहिँ नोट याना तइदिसँ धइगु चिज जुल का ला। आः थ्व टाइम वने धुंकल, थ्व धयासं मजन ला ला। जिं सरसर्ती छकः नां कने धया, थ्व यक्वस्यां मसीगु दु। थ्व टियु म्याप जुल, मला। थ्व बागमती खुसि जुल, थ्व टियु गेट का थ्व। सरसर्ती कने धया का, यक्वस्यां मसीगु जुया, थ्व टियु गेट त कोथली धाइ, अन थन च्वय्‌त टेकुसि धया धाइ, थ्व क्रिकेट ग्राउन्ड, अन डुंगरलय् धाइ का। यक्वस्यां थ्व प्रयोग हे मरु। आः थ्व डुंगरलय् धया धाइ, विद्यार्थी क्लब जुल थ्व। विद्यार्थी क्लबत चाहिँ क्यंरलय् धया धाइ। ला, थन त अटरय् धया धाइ, थ्व साइन्स डिपार्टमेन्ट पाखे। आः थन त गोराबु धया धाइ, थ्व आः पानी ट्याङ्की नि थ्व मेलम्ची। गोराबु, गोरा मत च्याकेत चाहिँ नेपाल सम्बत 700 चानचुन हे, थौंसिमाय् लगभग 400 वर्ष न्ह्यः गोरा मत च्याकेगु निंतिं चाहिँ गुथि चाहिँ जग्गा थ्व फ्याःगु का। 400 वर्ष न्ह्यः नं चाहिँ थ्व गोरा मत च्याकेत, चिलंच्वय् गोरा मत च्याकी अमासिपिनिबलय् उकी निंतिं छ्यलिगु जग्गा जुयाः थुइत गोराबु धाइगु। आः थ्व पानी ट्याङ्की दय्‌कल, थन हेंगं धया धाइ, थ्व थाय् थाय् छकू छकू थाय् नं नां त दु का ला। थ्व यक्वस्यां मसीगु छकः छकः सरसर्ती कनाबी धया। थ्व झःख्यः धाःगु चाहिँ यक्वस्यां छ्यः नि का। आयुर्वेद थौंकन्हय् खोप कायेगु थाय्‌त चाहिँ झःख्यः धया छ्यः नि। आः थ्व न्हय्‌पी ख्यः धया धाइ, थ्व बन्दर, थ्व चाहिँ सुख्खा बन्दरगाह दय्‌काच्वंगु थाय्‌त। आः थ्व ग्वाःदिप, प्यंसिके, बुरःचाय्, थ्व इखरलय्, मला बसिरलय्, थ्व नां दु का, अरवाचाय्, थ्व मला थ्व पंसाबाली, आः थ्व जाखेपाखे नं बखुंबुँ, मला ककज्वः, अफलय्, यंच्वय्, मगःबुँ, जरुंचा, थ्व थाय् थाय् छकू छकू थाय् नं झीके चाहिँ नां दु का। गन न्हू नां तयार म्वाः, उलि उन्नत का ला। झीके चाहिँ व 100-150 मिटरया दूरीया मेमेगु नां दु। थ्व यक्व थाय्, छकू छकू थाय् नं यक्व नां दइ धाःगु नं व भाषिक विविधता का हो। व मेमेथाय् दइ मखु। जस्तै सिन्धुपाल्चोक वंश चाहिँ तःधंगु डाँडाया छगू जक नां जुइ। तःधंगु डाँडाया छगू जक नां जुइ। नेवाःतय् केसय् गथे धाःसा छकू छकू थाय् नं अनेक नां दयाच्वनी का ला। व झीगु सांस्कृतिक वैभवता नं खः। जिं आः थुलि या थ्व जिं गुलिं गुलिं थाय् नां तया यो आः सरसर्ती कनावल। थ्व रानीपुखूयात चाहिँ न्हूपुखू धाइ। थ्व सीका तःसा थ्व जेनरल नलेजया लागि चाहिँ ज्यू धया। थ्व नुवाकोटत नःक्वाः धाइ, थानकोटत थक्वाः धाइ ला। भादीगाउँत चाहिँ नगर धया धाइ। पशुपतित चाहिँ ग्वल धया धाइ, चापागाउँत वा धया धाइ। मला, आः थ्व शिवपुरीत चाहिँ सिपुच्वः धाइ, इन्द्रचोकत वंघः धाइ। थ्व गुलि प्रचलित नांत खः थौंकन्हय्, जुन चाहिँ व विकृत जुइधुंकल, मेगु नां नं रिप्लेस यायेधुंकल। उकिया नेवाः नां चाहिँ थ्व खः धया जिं थ्व तया यो का। आः ठमेलत चाहिँ थंबई धाइ। जस्तै चाहिँ चिकं बई, मला, जस्तै न्हाय्कं बई, थ्व बाः बई धया दइ नि, जस्तै चिथु बई धया नं धाइ चिपुली। अथे चाहिँ व थंबई धाःगु थाय् दु, व थंबई, थंबई धाःगु नं ठमेल दु। थंबई धाये मसया व ठमेल धाःगु नि। ठमेलया खास नां थंबई। बाँसबारी धया धाइ, उइत पंबो धया धाइ। बाँसबारी चाहिँ मुटु हस्पिटल दु नि। लैनचौरत चाहिँ बाराखानी ख्यः धाइ, बालुवाटारत साकुनाय् धाइ। थ्व बनेपाल भोंत यक्वसिया, कंकेश्वरत चाहिँ कंग धाइ। थ्व चाहिँ सरसर्ती, थ्व जेनरल नलेज लागि लास्ट तया यो जुल। थौंयात थुलि या ला, सुइके चाहिँ न्ह्यसः न्ह्यसः दुसा, या थःथाय् लिक्क लाक्क छुं थाय् न्हू थाय् नां तल धया यो छुं इन्फर्मेसन दुसा जिं सेयर यानादीत जिं थन क्लासय् दुपिं पासापिन्त रिक्वेस्ट याये ला, इनाप याये। सुं छुं डिस्कस यायेगु या न्ह्यसः, मस्यू, मगाः मचाःगु छुं दुसा न्यनादी फइ। न्हाचः जजु सरं धयादिउ थें तुं थौं एकदमै बांलाःगु खँ है ला, इतिहासया बचय् याःगु खँत छिं सेयर यानादिल, यक्व यक्व सुभाय् दु। बांलाः ला, गुबलें नां न्यने मलाःगु नं नां थौं न्यने दत, पुलां पुलां नां दत। ला आः थन छिं न्हाचः धयादिल जाखा धकाः खः, जिगु छेँ आः थन च्वयाच्वनागु ल्यूने जाखा हायेगु जुयाच्वन। आः थौंकन्हय् ला व संस्कृति ला हटे जुइ धुंकल का। आः व सुनानं याःगु मखये धुंकल। आः छम्ह निम्ह बुरा बुराबापिन्के न्यं जक बाखं व कने फुनि, तर सुनानं व मस्यू धुंकल का। गुलिं गुलिं ला संस्कार नं व संस्कृति नं हटे जुइ धुंकूगु चिज दु जुयाच्वन का ला, भरत सर। तर इन्ट्रेस्टिङ जुल खः, झीसं यायेमाः थथे। अले हानं गथे नं जुइ धाःसा आः झी थ्व न्हू बस्ती जुल, वल, आः थुखे जाखाय् नं थ्व भ्वखाय् वये धुंकाः चाहिँ न्हू बस्ती यक्व बने जुल छु जिगु छेँ उखे, जवयापट्टि। अन ला आः अले छगू पहुँच दुपिं धायेमाल का, आः च्वय् नं हे नगर बजेट हयाः याये फुपिं, खय्‌त निम्ह स्वम्ह दु का। अले खय्‌तय्‌सं ला अन लनी नं बने यात, ग्राभल ग्राभल लात। लास्टय् ला इमिसं थः हे व, ए का, गथे जुया? स्टप जुल, ताये दु ला सर? ताये दु, ताये दु। अले इमिसं ला व जुन व छम्ह इमि व लनी बने यात, इमिगु टोल सुधार यायेगु लागि छम्ह न्ह्यलुवा जुयाम्हय्‌सिगु नाम हे व तयेत्यन बा स्यू ला? नां शंकर मार्ग धकाः, आः थन जाखा तिनि का स्यू ला। अन शंकर मार्ग धकाः इमिसं साइनबोर्ड छगू तयातल। अले जिपिं अन न्याम्ह खुम्ह जानाः अन वडा अध्यक्षयात धाः वनाः अन सुरुबसिल वयेमाः स्यू ला। अय् घटना नं जू दया। धन्यासी व सर तयां का। जिगु छेँ नं निगू स्वंगू पाः का, व नां तयेत्यंगु। अथे नं जुयाच्वंगु दु छु। आः इमिसं बजेट बिजेट है दय्‌की, थःगु छेँ चट्ट मिले याइ का इमिगु भन्दा न्याखा खुगू छेँ दःसां इमिगु हे मार्ग दय्‌की। अथे जुयाच्वंगु दु। अय् आः थौं थ्व जानकारी वल, आः झी पासापिन्सं झीसं नं भचा छगू अवेक याःगु छगू खँ थुकिं नं सिल, यक्व यक्व सुभाय्। थाय्‌या नां कपि यानाः मेथाय् तइ मखु कि, व टोलया संरचनाय् तःकू ननी जूबलय्, यलय् नं तःकू ननी जूबलय् मनूतय्‌सं व तःकू नन, तःकू नन धाःसां तःनन धयाहल। किपुली नं व बस्ती विकासया क्रमय् तःकू नन छकू पिहां वःबलय् व तःनन हे धयाहल, थन नं तःकू नन जुल। आः अन नं गः लिक्क छेँ दय्‌कूबलय् गः छेँ धयाहल। व हे गः छेँ कपि यानाः थन किपुली नां तये हःगु मखु कि। आः थन किपुली नं गः दय्‌कल, किपुली नं गः लिक्क छेँ दुबलय् व गः छेँ जुल का। याकः छेँ धइगु पांगय् नं दु का जिं स्वये। आः व याकः च्वंगु छेँ जूगुलिं व याकः छेँ धयाहल। आः व याकः च्वंगु छेँ मदय्‌कूसा याकः छेँ नां वइ हे मखु। व याकः च्वंगु छेँ विशेषताया आधारय् चाहिँ याकः छेँ धाल सा, किपुली नं याकः च्वंगु छेँ दु, किपुली नं याकः छेँ धाःगु टोल दु। ला अय् व परिवेशया विशेषतां चाहिँ व नां समान नां उत्पादन याःगु खः। अब परिवेश हे समान समान जूबलय् व नां नं समान समान वःगु का। नां हे कपि यानाः छथाय् नां मेथाय् कपि यानाः मेथाय् पेस्ट याःगु मखु। बस्तीया संरचना अय् जूगु का। ला लाछि अन लाछि थें बस्ती तःकू एरिया पिकात लाछि धयाबिल। मेगु बस्ती नं अरे तःकू एरिया दय्‌कुं दय्‌कुं वंबलय् उके नं लाछि धयाबिल। व चाहिँ आः झीगु बस्ती विज्ञानय् वनी का ला। बस्ती विज्ञान, बस्तीया आधारय् नां च्वनीगु जुयाः थ्व नां लिसे नं अन्तर्सम्बन्धित खः खत। नेवाःतय् बस्ती बेसिकल्ली दइगु चिज ध्वाखा दइ का। या ध्वाखसि धाःगु न्ह्याथाय् नां दइ का। ध्वाखसि, ध्वाखा क्वय्, ध्वाखा फुकु, ध्वाखा फल्चा। छाय्‌धाःसा व बस्ती दुहां वनेत ध्वाखा तयेगु समान विशेषता छिं न्यनेत सं का। नेवाःतय् बस्ती छु छु समान विशेषता दइ धया। मखु ला, ध्वाखा दइ का, अले गःपखा दइ का। ध्वाखां दुहां वन, व छगू टोलय् चाहिँ टोल गय् रूपय् खः, ननिया रूपय् खः कि, चुकया रूपय् खः कि, मखु ला, बाहाया रूपय् खः कि, चुकया रूपय् जूसा, मखु ला, क्वय् चुक, च्वय् चुक, ननि चुक, बाकु चुक, अथे नाना चुकया आधारय् नां जुइ। ननि आधारय् जूसा जोशी ननि, तं ननि, ची ननि, मखु ला, चिबा ननि, ननिया आकारय् जूसा, बाहाया आकारय् जूसा चाहिँ, उत चाहिँ तःबा, चिबा, यःबा, च्वय्‌बा, क्वय्‌बा आकारय् जुइ टोलया नां चाहिँ। अले अन चाहिँ गनेद्यः छम्ह नं अनिवार्य स्थापना याना तइ। विशेषता का, व छाय्‌धाःसा बारात हां, झी न्ह्यागु संस्कारया हां गनेद्यः पुइ जुया। अले व टोल चाहिँ हानं व्यापारीतय् टोल जूसा अन भिंद्यः दइ का। भिंद्यः छम्ह नं अनिवार्य दइ का ला व टोलय्। अले चाहिँ नेवाःतय् बस्ती मेगु विशेषता पुखू दइ का थाय् थासय्। हिति दइ का, ला तुं दइ का, अले तुं ननि, तुं चुक, तुं पिनि, तुं झ्वः, या तुंया आधारय् नं नां दइ, हितिया आधारय् नं नां दइ। ला तुं दइ का। अले व जातत नं चाहिँ व क्लासया आधारय् चाहिँ तःगत रूपं तया दइ। जस्तै सेन्टरय् चाहिँ, सेन्टरय् दकलय् सेन्टरय् तलेजु जुइ का, तलेजु द्यः। तले द्यःसिमाय् तःधंम्ह सुं हे दइ मखु। अले द्यःसिमाय् क्वय् सु धायेबलय् जुजु जुइ। तलेजुं क्वय् जुजु च्वनी का ला। जुजुसिमाय् क्वय् सु धायेबलय् बर्मूत का, बर्मूत च्वनी का। बर्मूत दइ। बसन्तपुर दरबारय् लिकलाक च्वंगु बर्मूतय् छेँ का। बर्मूत या मन्त्रीतय् छेँ का, राजभण्डारी, राजोपाध्याय, मखुला, अमात्य, थ्व जुन चाहिँ व चाहिँ प्रशासनिक ओहदाय् च्वनीपिं खः, इपिं च्वनी का जुजुया क्वय्। अनं क्वय् चाहिँ लिपते बज्राचार्य अरु जुइ, अनं क्वय् चाहिँ ज्यापुत जुइ, अनं क्वय् चाहिँ झी खड्गी पासापिं, तण्डुकार। अनं क्वय् क्वय् जुजुं वइबलय् बस्तिं पिने, ध्वाखां पिने चाहिँ झी द्यःलाःपिं दइ हला, च्याम्हखलः द्यःलाःपिं दइ। दक्वसिबय् सिबें पहिले ला जितः थन छु धाये मास्ति वः धाःसा, अथें जितः भतिचा थाल चाहिँ थाकु, तर जितः थौं सभापतिया हिसाबं द हल्का चाहिँ छुं खँ धाये मास्ति वःगु दु। जस्तै थ्व झी नेपाल भाषा आःतक झीसं छ्यले मदुनि, मछ्यालानि, मखुला, झी जस्ट थः मां भाय्‌या हिसाबं न्वँ जक वनाच्वनागु खः। उकिया निंतिं चाहिँ थन झी छुं नं अफिसया वर्कतय्‌के, जस्तै अफिसियल अफिसतय्‌के वन धाःसा या बैंकय् गनं वन धाःसा चाहिँ अन झी नेवाः, झी थः नेवाःपिं दःसां नं अन झी सुनानं नेवाः भाय् ल्हाये चाहे जुइ मखु। जस्तै झी बाजे अजिपिं झाइ नि, इमिगु लागि चाहिँ एकदमै थाकु वःगु थाय्, जस्तै स्कुलय् जुइमा, झीत स्कुलय् अलाउड मदुनिसा झी नेवाः भाय् ल्हायेगु झी, झीसं छुं ज्या नेवाः भाय् ल्हात धाःसां नं झी गैर नेवाःतय्‌सं एकदम बांमलाःगु नजरं स्वये, ए, थन स्कुलय् वयाः हे नेवाः भाय् ल्हात धइगु चिज। व हरेक थासय् चाहिँ झीत नेवाः भाय् आःतक झीत गनं थ्व नेवाः भाय् छ्यलेगु, नेवाः भाय् ल्हायेगुपट्टि चाहिँ आःतक गनं दु थें मच्वं। सायद दक्वसियां नं बिचाः याये जुइ, झीसं नेवाः भाय् ल्हाःसां नं अन स्टाफत धाले, जस्तै हरेक थासय् अफिसियल वर्कय् च्वनीपिन्सं सुनानं व नेवाः भाय् ल्हायेगु चाहिँ कुतः याइ मखु या, चाहे जुया या सुनानं छुं धाइ धइगु हिसाबं चाहिँ सुनानं व नेवाः भाय्‌त चाहिँ छ्यलाच्वंगु चाहिँ खने मदु आःतक चाहिँ। उकिया निंतिं थ्व आः झीसं नेवाः भाय् तये धुंकल झी आः, जस्तै नगरपालिका, कीर्तिपुर नगरपालिकां झीत आः नेवाः भाय् ब्वंके दु, नेवाः भाय् ल्हायेगु धइगु जुन थ्व पहल याःगु दु नि, जितः एकदमै खुसी जू। झीसं जस्तै छेँ, थःगु छेँय् हे थः मस्तय्‌त, थः काय् म्ह्याय्‌पिन्त झीसं व नेवाः भाय् स्यनी मखु। झीसं थः आफै नं झीपिं नेवाः जुयाः नं झीसं स्यनाच्वंगु मदु, सायद अप्वःस्यां थ्व हे यानाच्वंगु जुइ। तर झीगु नेवाः भाय् चाहिँ एकदम लोप जुयावंगु चाहिँ एकदम पक्का खः का। जस्तै झी भर्खर झी भरत सरं धयादीगु थें थाय् बाय्‌या नां त जुन थासय् न्हू छेँ दन या निगू स्वंगू उफः छेँ दन धाःसा अन नां पक्का अन चेन्ज याना हयाच्वंगु दु। व चिज चाहिँ स्टप चाहिँ यायेमाःगु खः। थथे हे झीसं नांयात नं, जस्तै झी मनूतय्, थः काय् म्ह्याय्‌पिनिगु नां या छय्‌पिनिगु नांयात बिचय् छकः एकदमै नां त एकदमै नां चाहिँ एकदम युनिक खालि नां धया झी नेवाः भाय्‌या नां हे मदयावं, जस्तै नां तइ नि, जस्तै हिन्स धाइ, एलेक्सा धाइ, समथिङ त्यस्तै अय् नां चाहिँ तयावनी नि सा। तर आः वया चाहिँ मनूतय्‌सं छु थुयावल जिगु बिचाः चाहिँ आः वया मनूतय्‌सं चाहिँ हरेक मनूतय्‌सं नेवाः नां बांलाः, नेवाः नां तयेमाः धइगु हिसाबं चाहिँ थौंकन्हय् एकदम नेवाः नां तया हयाच्वंगु दु। आः झीसं थ्व अनलाइन क्लासय् अझ झीसं यक्व सय्‌के दइच्वनी। झी जस्तै बज्र सर जुल, एकदम हनेबहःम्ह बज्र सर जुल, झी जीवन सर पाखें झीसं यक्व सय्‌के मानि, यक्व सय्‌के फइ धइगु आशा यानाः थौं चाहिँ थ्व ज्याझ्वः चाहिँ थन हे क्वचाल धयाः जिं घोषणा यानाच्वना। सुभाय् दक्वसित नं। यक्व सुभाय् दु छितः नं। थौंयात झीपिं थुलि हे याये, कन्हय् नापलाये, थौंयात बाय्, सुभाय्, जय मांभाय्।